अच्छा, मैं मौका नहीं दूँ ना, अब पूरा मौका दूंगा आपको। चलो, जोरदार ताली। हम जहाँ भी जाथन, यही बताथन कि शुरुआत सिखा है, लेकिन उही ल सोचत रहे हों कि तुमन कैसे भूल गए। एक बार अउ जोर से बोलो, राम राम। बहुत बहुत धन्यवाद। और लीजिए, तबला पर हैं श्री हीरा निर्मलकर जी, नाल पर हैं श्री मालिक श्रीवास जी, बेंजो पर हैं श्री रमेश श्रीवास जी, पेट पर हैं श्री अजीत राजपूत जी। इस प्रकार इस मानस परिवार का आत्मीय परिचय और परिचय के साथ चलते हैं मानस यात्रा की ओर। सबसे पहले माइक संयोजन। प्रतीक जी, एक चीज और समझ आ रहा है। हेलो प्रतीक जी, एक चीज और समझ आ रहा है कि ये जो हम कार्यक्रम करते हैं बैरागी जी, हम जो कार्यक्रम करते हैं तो जितना रात बढ़ते जाता है, माने यहाँ के लोग आते हैं तो अपन ऐसा सोचते हैं कि आने वाले समय में रात्रिकालीन कार्यक्रम रखें, दिन भर सोए हैं लोग, रात भर चले। आज देखो कितना फुल, हाउसफुल लग रहा है और दिन भर खाली खाली रहता है। तो वो मंडली वाले जाते हैं, मंडली वाले जाते हैं तो दूसरे दिन फोन करते हैं, क्योंकि हम लोग फोटो खींच के ग्रुप में डालते हैं, का सर हमन ला पहिली पहिली ले लेथस, चार झन बइठे रथे उही सुनाथन, अउ फन्नू बैरागी ला अब्बड़ अकन ले रथे तब बुलाथन, जोरदार ताली बजाओ। चलिए। हो गया माइक। जय श्री राम, जय श्री राम। हेलो जी, हेलो। बेस घटा हल्का सा। हैं? पूरा कट गया। हल्का बना दे, ऊपर वाला क्या करा हुआ है? जय श्री राम। हेलो जी, हेलो, हेलो। ठीक है, ठीक है। सेम रख दे दोनों, दोनों सेम रख दे। जय श्री राम। हेलो, हेलो। जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम। सेम रख दे, सेम, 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 दोनों। जय श्री राम। ट्रिपल दे, ट्रिपल। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। हेलो, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। जय श्री राम। हेलो, चेक, हेलो। जय श्री राम, जय श्री राम। हेलो, जय श्री राम, जय श्री राम। हो गई तैयारी? पूरा जी सर। चलिए, आइए चलते हैं मानस यात्रा की ओर। आज के अंतिम पड़ाव मानस में एक ऐसे भक्त हैं, मानस में एक ऐसे भक्त हैं। हम लोग भगवान से क्या मांगते हैं? बहुत कुछ मांगते हैं, लेकिन मानस में एक ऐसा भी भक्त हुआ है जिन्होंने बहुत सुंदर मांग किया है। मोबाइल ला वहीं भूल गए हम, चार्जिंग में चढ़े रहिस। देखो भैया, जो एक किसी को भेज दो, ओशन सर जी का मोबाइल वहीं चार्जिंग में है। देखो भोजनालय में, भोजनालय में देखिए, कोई होगा तो तुरंत फोन कर दो, है ना? एक बहुत खुशी की बात यह है कि कौशल्या धाम चंदखुरी में आयोजित ऐतिहासिक पितर मानस महोत्सव का लाइव टेलीकास्ट किया जा रहा है। सुमित फोटो स्टूडियो से डायरेक्ट प्रसारण हो रहा है। जोरदार सुमित भाई के लिए करताल ध्वनि से हम सम्मान करते हैं और सभी अपने अपने मोबाइल पर भी देख सकते हैं, लेकिन अभी मत देखना, है ना, क्योंकि अब डायरेक्ट मंच में है तो मोबाइल में क्या देखो, छोटा दिखेगा। तो चलते हैं मानस यात्रा की ओर। चलिए, एक बार पुनः जोरदार जय घोष। और मैं जो निवेदन कर रहा था कि मानस में एक ऐसे भक्त हैं जिसने ऊपर वाले से क्या मांगा? अर्थ न धर्म न काम रुचि, गति न चहौ निर्वाण, जन्म जन्म रति राम पद, यह वरदान नाम। तो ये दो शब्द हैं, एक रुचि है और एक रति है, है ना? जन्म जन्म रति राम पद, यह वरदान न आन। ये बैरागी जी, ये बहुत पहले लिखा है, 500 साल पहले लिखा है ना। अब वो 500 साल पहले में इस दोहे का जो अंतिम शब्द आ रहा है, उसको देखिएगा। जन्म जन्म रति राम पद, यह वरदान न आन। वो आन लिख के छोड़ दिया तुलसीदास जी ने। अब अभी देख रहे हैं तो आन के साथ लाइन जुड़ गया, आन लाइन। जोरदार तालियों से गड़गड़ाहट के साथ सम्मान करते हैं। ऑनलाइन, अब ये ऑनलाइन भी चल रहा है और आपको प्रसंग भी आन मिला है, तो लाइन में होकर के कनेक्ट करते हैं। बोलिए राजा रामचंद्र की, बोलिए कौशल्या महतारी की जय। बहुत बहुत धन्यवाद। लाल देह लाली लसै अरु धरि लाल लंगोर। वज्र देह दानव दलन जय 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 कपीश्वर। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु ये। इनके चरण वंदन कीजै नासै विघ्न अनेक। पावन धाम चंदखुरी में विराजे मोर महतारी माता कौशल्या, समस्त देवी देवता, प्रभु श्री रामचंद्र जी महाराज, हनुमान जी महाराज, छोटे छोटे मोर भाई बहिनी, लइका सियान, महतारी बाप, आप सबके पावन चरण में श्री रामदास मानस परिवार के तरफ से सादर दंडवत प्रणाम। माता के कृपा आप मन के साथ साथ हमरो ऊपर होए कि आज हमन ल पुनः एक बार राम कथा सुने सुनाए के अवसर प्रदान करे गए हे। तो आप प्रभु श्री रामचंद्र जी के चरण वंदना के साथ आज के मानस गायन के शुभारंभ करिए। बैरू सब जगत को मोको रोए न कोय। मोको रोए सोचना जो शब्द मोय के हो। मैं अपराधी जन्म का, नख सिख भरा विकार। तुम दाता दुख भंजना मेरो करो संभार। अंतर्यामी एक तुम आत्मा के आधार। तुम जो छोड़ो साथ तो कौन उतरे पार। मोला मोरे राम मोरे राम। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। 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 मोला मोरे राम। मोरे राम। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। ये दुखिया ला अपन दास तैं बना ले। मोला मोरे राम अपन शरण मा बला ले। वाले। तुम्हें याद करते हैं हम हर सांस के बाद, कभी सुबह से पहले तो कभी शाम के बाद। दिल के दीवारों पे तेरा नाम लिखा करते हैं, दिल के दीवारों पे तेरा नाम लिखा करते हैं। कभी फुर्सत में तो कभी काम के बाद। मेरे मरने के बाद भी ये लोग मुझे पुकारेंगे, हाय राम। मेरे मरने के बाद भी ये लोग मुझे पुकारेंगे, कभी तेरे नाम से पहले, कभी तेरे नाम के बाद। तोरे नाम, तोरे नाम, तोरे नाम के माला ला, तोरे नाम के माला ला। हे रत रत जियत भर तोरे नाम के माला ला। हे रत रत जियत भर तोरे नाम के माला ला। हे रत रत जियत भर तोरे नाम के माला ला। हे रत रत जियत भर। कहूँ होबे मत रे दुरिहा, कहूँ होबे मत रे दुरिहा, कहूँ होबे मत रे दुरिहा, हिरदे ल मोर रति भर। हाँ, हाँ, तोरे नाम, तोरे नाम, तोरे नाम के माला ला। हे रत रत जियत भर तोरे नाम के माला ला। हे रत रत जियत भर तोरे नाम के माला ला। हे रत रत जियत भर। जब आही बेरा आखिर अतके हे तोर से अर्जी। जब आही बेरा आखिर अतके हे तोर से अर्जी। जब आही बेरा आखिर अतके हे तोर से अर्जी, अतके हे तोर से अर्जी। का हंस हंस, हंस हंस, हंस हंस के प्राण निकले, हंस हंस के प्राण निकले। देखों तोला आँखी भर तोरे नाम के माला ला। हे रत रत जियत भर तोरे नाम के माला ला। हे रत रत जियत, रत रत, हे रत रत जियत भर, हे रत रत जियत, हे रत रत जियत भर। बोल सियावर राम चंद्र की जय। हरे ओम नमः परमहंसास्वादित चरण कमल चिन मकरंदाय। भक्तजन मानस निवासाय श्री रामचंद्राय। ध्येयं सदा परिभवघ्नं भवाभीष्टदोहं। तीर्थास्पदं शिवविरञ्चि नु तं शरण्यम्। भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतम्। वन्दे महापुरुष ते चरणारविन्दम्। मनोजवं मारुततुल्यवेगं। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। वातात्मजं वानरयूथमुख्यं। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरे जोग पाण। सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। श्री पवन सुत हनुमान की जय। बोलिए कौशल्या अम्बा की जय। बोलिए गंगा मैया की जय। परम आराध्य श्री सीताराम जी महाराज और उनके अनन्य भक्त, ज्ञानों में अग्रगण्य श्री हनुमान जी महाराज, माँ पराम्बा जगदम्बा, माँ कौशल्या अम्बा के पावन चरणों में, साथ ही साथ आयोजन में आवाहित समस्त देवी देवताओं के साथ साथ पावन धरा धाम के समस्त ग्राम रक्षक देवी देवताओं के श्री चरणों में एवं इस पावन पुनीत पर्व विश्व के संसार के समस्त पितरजनों के श्री चरणों में मैं बारंबार सादर प्रणाम निवेदित करता हूँ। साथ ही साथ श्री रामचरित्र मानस के सन्मुख विराजमान समस्त विप्र चरण, साधक चरण, सिद्ध चरण, शक्ति स्वरूपा मेरी मातृत्व शक्ति, बाल वृंद, कौशल्या धाम के समस्त इस आयोजन में प्रत्यक्ष एवं अप्रत्यक्ष रूप से सहयोग प्रदान करने वाले मेरे समस्त राम अनुरागी जन एवं ज्ञात अज्ञात रूप से उपस्थित समस्त जनों के श्री चरणों में मैं श्री रामदास मानस परिवार, ग्राम बंदौरा, कवर्धा के तरफ से सादर प्रणाम निवेदित करता हूँ। आइए, समय के साथ जीवन की धन्यता के शुभ अवसर, प्रभु की महती कृपा से आज आप हम सब ला जेन सत्संग के बेरा मिले हे, वो सत्संग ला जीवन में आत्मसात करे के प्रयास करें। सर्वप्रथम आप सब ला कौशल्या धाम चंदखुरी से आप सब विराजमान एवं ऑनलाइन यूट्यूब के माध्यम से कथा श्रवण करने वाले समस्त जीव ला ये पितर पर्व के, महालय पर्व के आप सब ला बहुत बहुत मंगल बधाई। आप सबके पितरजन के आशीर्वाद आप सबके परिवार में, आप सबके ऊपर सदैव बनी रहे। सुख, समृद्धि, आयु, पशुधन, यश, कीर्ति के साथ आप लोग पितर सदैव आशीर्वाद प्रदान करते रहे, यही मंगल कामना के साथ मिले पावन प्रसंग में आपके बीच कुछ चर्चा करे के प्रयास करबो। पितर पार, अभी आप कुछ देर पहले हमर से पूर्व वक्ता के माध्यम से आप एक पावन प्रसंग में दर्शन करत रहेन, जेला हमन केवट के प्रसंग कहिथन। वो केवट के प्रसंग के जो दोहा हे, अब एक केवट जतका भी उपक्रम करिस भगवान रामचंद्र जी के साथ गंगा पार के लिए, अब वो समस्त उपक्रम जे रहिस हे, तेन केवल अउ केवल अपन पितर के लिए कुछ कार्य कर सकव, एखर सेती केवट के वो भाव रहिस हे। पद पखारी जलपान करी, आप सहित परिवार। पितर पार करी प्रभु ही पुनि, मुदित गयउ लई पार। आज चंदखुरी के जेन आयोजन होत तेन केवट के ही भाव ही हे। चाहतिस तो आज के ये चंदखुरी के पावन धरा धाम में, कौशल्या के धाम में राम कथा अगर आयोजन करना होतिस तो केवल चंदखुरी वाले बस मन आतिन रे भैया, बस उही बस मन चरणामृत पा जतिन। अगर ये भाव रहितिस तो शायद रामचरित मानस के केवट के भाव नहीं बन सकतिस। एखर सेती आज जेन आयोजन भी होत हे देवदास सर जी, आपके माध्यम से एक प्रत्यक्ष उदाहरण के रूप में आप विराजमान हो। आज जेन आयोजन होत हे तेन म चंदखुरी वाले मन कहिस के हमू ह चरणामृत ले लेतेन, अउ अइसने ध्वनि विस्तार के माध्यम से या ऑनलाइन फोन के माध्यम से बंदोरा ल घलक बला लेतेन, परिवार बना के उहू मन ल पवा लेतेन चरणामृत ल। अउ पितर पारा हे त पितर ल घलक रामचरण के चरणामृत प्रदान कर ले जातिस। एखर सेती आपके जेन भाव हे वो पूरा पूरा केवट के ही भाव हे। अउ ए केवट ल जेन प्रकार से राम जी ह आशीर्वाद दे, आप सबके ऊपर वही भाव बने रहे, यही मंगल कामना के साथ निवेदन आपसे। चंदखुरी के ही पावन धरा धाम में मिले प्रसंग बहुत कुछ कहत हे। अयोध्या कांड हे, जहां मोर राम जी हे, जहां मोर कौशल्या अम्बा हे, अयोध्या कांड तो होइच हे। अउ पावन प्रसंग के दोहा क्रमांक भी बहुत सुघर हे देवदास सर जी, 204। ए जिंदगी दो दिन के हे, लेकिन चार झन का के हे। जिंदगी ह दो दिन के हे, लेकिन चार झन का के हे, मिलाबो 204 ही होथे। अउ इतना सुघर प्रसंग दे हो, त्रिवेणी संगम में स्नान होथे। ए बोलत तेखर तो होतेच हे। पहली बार आ रहे हो तो एक बात आपके बीच में बोले रहे हों, यूट्यूब में आज भी हे, कोनो कोनो बेरा सुन लेथे। अउ मैं पहली बार यहाँ के आपके धरा धाम में ही वो बात रखे रहे हों कि पितर ला पानी देबे त उहाँ तक पहुँचथे वो। ऑनलाइन के ही माध्यम से बात कर रहे हों मैं, काबर आप कान के बात कर दे हो तो लाइन में ही बात करूँ। मैं आपसे बीच में निवेदन कर रहे हों, ज्यादा कुछ नहीं दोहराऊं। हाँ, मैं इहाँ पानी दे हों तेन उहाँ पहुँचथे। कारण का हे? कुछ नहीं हे, एंड्रॉइड ला निकाल ले, नेट चालू कर ले। अगर बॉम्बे में मितान रहिथे, ओखर नंबर ला सही सही डायल करबे ना, तो ओखर खाता में पहुँच जथे। अइसने पितर पाख म अगर मैं अपन पूर्वज के, दादा के, दादी के, नाना के, नानी के अगर नाम ल लेके कहूँ पानी पाँच पसर चंदखुरी में देहूँ ना, तेनो उहाँ तक के जरूर पहुँचथे। ये सीधा सीधा टावर बैठे हुए, बहुत कुछ बात आपके ऑनलाइन में हे, आप श्रवण कर सकते हो, ज्यादा कुछ बताए के जरूरत नहीं हे, काबर आप चंदखुरी के धरा धाम में बैठे हो। मैं कहना अतका चाहत रहे हों, पहली बार आए तो मैं गंगा स्नान कर रहे हों, दूसरइया बार आएन त थोड़ा कुछ कम समय बने रहिस हे, गुप्त रहिस हे सरस्वती मैया, बोले का अवसर नहीं बन पाए रहिस हे। अब ये तीसरा बार हे, ये आज यमुना के रूप में आज मोला तीसरा बार बोले के, डुबकी लगाए के अवसर मिलिस, तो मैं आज तीनों प्रयाग संगम में हूँ। पहली बार आए त गंगा जी, दूसरइया सरस्वती जी, वह तीसरा यमुना मैया। तीनों के ही संगम हे। अउ भरत जी महाराज जब प्रयाग पहुंचे सर जी, तो तीसरा पहर में ही पहुंचे हे। भरत तीसरे पहर कह कीन्ह प्रवेशु प्रयाग। अब ये दिन अउ रात के अगर गणित के भाषा में अउ हिंदी साहित्य के भाषा में अगर डिवाइड करे जाथे, तो दिन में भी चार पहर हे अउ रात में भी चार पहर हे। दिन के शुरुआत होथे सुबह 3 बजे से, जेला ब्रह्म मुहूर्त कहिथन। 3 से 6 पहला, 6 से 9 दूसरा, अउ 9 से 12 तीसरा, अउ 12 से 3 चौथा। 3 बजे दिन समाप्त हो जाथे, अउ 3 से 6 रात वाले पहर के नाम से शाम हो जाथे, अउ 6 से 9 ला हम संध्या कहिथन, अउ 9 से 12 ला तीसरा पहर कहे जाथे। अउ रामदास मानस परिवार चंदखुरी के धरा धाम में जेन बैठे, आप घड़ी देखना, 9 बजे ही हम बैठे हैं। तीसरा पहर हे, शायद ये पहर ला पूरा करना हे हमन। एकर सेती सुघर सुघर बात हे। पितर पार ला जरूर, पितर पाख ला, ज्यादा कुछ नहीं बोलना हे आपके बीच में, सब आप अनुभवी हो, लेकिन कुछ बात हे जेन आज यूट्यूब में प्रसारण होथे, ऑनलाइन में प्रसारण होथे, व्हाट्सएप में प्रसारण होथे। अब आपके तरफ होथे कि नहीं होय, लेकिन हमर डहन होथे। ए पितर पाख म संझा कन दिया नहीं बारना चाहिए कहिथे। पितर पाख आथे त पूजा नहीं करना चाहिए कहिथे। बहुत छोटे से बात आपके बीच रखूं, ये सब्बो बूता ला आप ला करना हे। संझा कन दिया भी बारना हे, भगवान के जइसे मैं पूजा करथंव वइसने पूजा भी करना हे। अगर मैं पूजा नहीं करहूं, संझा कन दिया नहीं बारहूं ना, तो आपे मन के जेन सास चल दे हे ना, तेन ह कही, "देख ले, मोर रहत ले संझा कन दिया बारत रहिन हे, अउ हमर जाए के बाद उहू ल बंद कर दे।" बहुत सरल से बात में कहूं, जेन व्यवस्था आपके हे, धर्म कर्म करे के, पूजा पाठ करे के, बंद नहीं करना हे। बस नवा काम ला नहीं करना हे, नवा घर नहीं बनाना हे, नवा गाड़ी नहीं लाना हे। काबर? एखर सेती कि कहीं कुछ नवा चीज ला लाबे ना, त ओखरे डहन ध्यान जाथे। त पितर देव मन कहिथे, हमन आए हन, अउ ओखर ध्यान हो कार डहन चल दे हे। एखर सेती सरल से बात हे, नवा काम नहीं करना चाहिए, लेकिन दिया ल घलोक जलाना हे, भगवान के घलोक पूजा ल करना हे। ये पितर पाख कहिथे। एखर सेती बहुत सरल बात में दान पुण्य के बेरा में घलोक कुछ बात आ जाथे, पावन प्रसंग अलग जाही सर, एखर सेती छोटे छोटे बात पितर के रख लव। पितर पाख में ही कहिथे के जेन ह जैसन खात रहिस हे, जैसन पियत रहिस हे, ओइसने खवाबो त पितर खुश होथे कहिथे। लेकिन सरल से बात ही कहूं, अब अभी कालीच के बात हे, कलकत्ता म हम बोले घलक हन। अब एक झन महतारी कहत रहिस हे, चार ठन सफेद सफेद वाले मंगा लिस सर ओ ह, गोल गोल वाले चार ठन सफेद। अब पूछिस ओला, एला काबर मंगाए हस? घर के एक झन पूछिस, काबर मंगाए हस एला? तो कहिस कि नहीं, ओखर पापा ह खात रहिस हे। अब आ जाथे उही ह। त हम कहेन, अइसनो वाले लगात रहिस, वही उहू ल ला लेतेस, उहू ल लगा लेतेस। अउ कोनो बेरा पति देव ह दू चार डंडा बजाए घलक होही, एक आध झन ल बलवा लेबे, दू चार डंडा घलक, तभे तो ओखर आत्मा तृप्ति मिलही। ए पितर ह पितर बस नहीं, ओखर पीछे में कुछ लगाथन हमन, जेन ल देव कहे जाथे। देवदास सर जी, आगू में लगे हे एखर, है ना, पीछू में नहीं लगे हे अभी। ये जियत पितर हे। पितर देव, वार्षिक श्राद्ध के पश्चात जेन जीव के साल भर हो जाथे, वार्षिक श्राद्ध हो जाथे, उही ला पितर म मिलाए जाथे। यानी हमर जतका भी अजा, बबा, नना, जतका भी सब हे, ओखर से आज मिलाए के तिथि बनथे, इही ल पितर मिलन कहे जाथे। अउ जेन दिन पितर मिलथे ओहा, ओ दिन ओहा हमर कोई रिश्तेदार तो नाम म रहिथे, लेकिन हमर रिश्तेदार बन के नहीं रहय, बल्कि वो पितर लोक के देवता बन जाथे। अउ देवता ल तैं कहूँ सफेद सफेद कहूँ खवाबे, त का हाल होही? एखर सेती ओला गुड़ के बढ़िया अउ घीव के हूम ल दे दे। तोर से अगर बनत हे तो चीला सुहारी बना ले, तोर से अगर बनत हे तो खीर अउ तसमई ल घलक खवा ले, अउ कोई नहीं मिलत हे त कम से कम भांचा ल खवा ले। अरे अउ कोई नहीं मिलत हे तो गौ माता ल ओखर भेंट कर दे, वो गौ माता पितर देव तक के प्रस्थान करा देथे। बहुत छोटे निवेदन के साथ आओ, एखर सेती कहना चाहत हूँ, पितर ला पांच पसर पानी काबर देना चाहिए, विचार करना। जेन दिन मैं जनम धर के आयो ना, या आप मन सब जनम धर के आए हो, त कई झन फटाका फोरे बर तैयार रहिस होही। अब कोन हे फटाका फोरने वाला? तो कहिस के मोर बबा घलोक रहिस ओ समय। अउ बबा त पहिली फटाका ला के रखे रहिस हे। अरे आथे मोर नाती ह, तो मैं फटाका फोरूं, अरे मैं बैंड पार्टी घलोक बजवाहूं ओखर। का मैं कुछ कमा के लाए रहे हूं? ना। आए जब हम इस जहां पर, अब सुनिएगा थोड़ा, देवदास सर, आए जब हम इस जहां पर, स्वागत उसने खूब किया, उसने। आए जब हम इस जहां पर, स्वागत उसने खूब किया, मेरी हर आफतें, हर मुश्किलें, हर परेशानियां उसने अपने ऊपर लिया। बुखार आत रहिस हे, हाँ, मोर घाव होत रहिस हे, त मोर जतका परेशानी रहत रहिस ना, तेला ओह लेवत रहिस, ओह जेन चल दे हे, लेवत रहिस हे। रुतबा, शानो शौकत, मान सम्मान, धन दौलत, न जाने उसने क्या क्या दिया। अरे आज जेन जियत हंव, बोलत हंव, तेन काखर हे? रुतबा, शानो शौकत, मान सम्मान, धन दौलत, न जाने उसने क्या क्या किया। बदले में अगर पांच पसर पानी नहीं दिया तो जीवन में तूने क्या किया? एखर सेती ओखर बर पानी देबे कि नहीं देबे, मैं नहीं जानव। महूं जाहूं एक दिन, आया है सो जाएगा। जाहूं महूं ह। आज पानी नहीं दूहूं पितर बर ना, त अपनो बर ते उम्मीद करके मत रख। एखर सेती आज पानी देहूं, तेन मैं अपने बर पानी देत हंव, ये मान के पांच पसर पानी जरूर पितर ल प्रदान करना चाहिए। हम तो कहिथन के रोज देना चाहिए, रोज। स्नान करथस, सूर्य नारायण ला दे दे, तोर इष्ट ल दे दे, गुरुदेव ल दे दे, सब ला दे दे। अउ उही मेर एक पसर पानी ला डालत डालत अपन जेवनी हाथ के अंगूठा ल खोलबे, अउ उही डहन एक पसर पानी ला उही डहन गिरा देबे, ऑटोमेटिक दक्षिण के तरफ, दक्षिण कौशल में रहने वाला मोर पितर देव जेन हे, तेखर तक के जरूर पहुंच जही, आप ला आशीर्वाद मिलही। आओ, मानस के प्रसंग में चर्चा करबो। पावन प्रसंग, चार ठन मांग हे। पहली भी सर जी के माध्यम से पावन प्रसंग मिले रहिस, ओहू म चारेच बात दे रहे हो आप। हाँ, बहुत पहली बार, पहला वाले चार प्रसंग कौन सा रहिस हे? काहन पावक जारि सक, कान समुद्र समाय। चार प्रश्न रहिस वहां भी। ऐसे कौन सा चीज हे जेन ह आगी में नहीं जल सके? ऐसे कौन सा चीज हे जेन पानी में नहीं बुड़ सके? ऐसे कौन सा चीज हे जेन ला काल घलोक नहीं खा सके? ऐसे कौन सा चीज हे जेन ला अबला नारी नहीं कर सके? अउ आजो जेन दे हे तेनो में चार के मांग हे। अरथ न धरम न काम रुचि, गति न चहों निर्वाण। का चाहिए चंदखुरी माँ के, माता कौशल्या के धाम में का चाहिए? जनम जनम रति राम पद, यह वरदान अनुआन। आओ, भरत जी के साथ प्रयाग में चलबो। अब प्रयाग में चले के बाद दर्शन करते हुए कितना आज पितर मन ल हम ये मान के चलिए, आप सब कथा श्रवण पान करत हो, आज के कथा ला आप जरूर पितर ला सुपुर्द करना कि आज के मैं जेन कथा सुने हंव ना पितर देव, मैं आपके लिए सुने हंव। आप ला कम से कम यही बहाना त्रिवेणी संगम में ती स्नान करा सकत हंव। ये भाव से आप कथा में चलना। भरत जी महाराज के साथ त्रिवेणी संगम, पूरा अयोध्या वाले हे, माता कौशल्या घलक संग में हे, कैकेयी भी हे, सुमित्रा भी हे, अउ पूरा चंदखुरी हे। आओ, मानस में प्रसंग में दर्शन करबो, भजन करते हुए। बोल लखन श्री रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। अरे नहीं रोके एला बरछी भाला, नहीं रोके रुंधना दीवार। समय के बइहा पूरा आके कर देथे अपन कमाल। समय के बंधना म सबो बंधाए, देवता दानव संसार। समय ल देख के चंदा निकलथे अउ सूरज करे उजियार। आज से 7 साल पहिली जेन जानत रहिस, तेन जानत रहिस हे, सबो नहीं जानत रहिस हे। काला? चंदखुरी ला। ये माता कौशल्या के मइके ये, राम के ममा गाँव ये, इहाँ अइसन आयोजन होही, ये अइसन हो जाही, कोनो नहीं जानत रहिस। एक वहू समय रहिस हे, जब कोई नहीं जानत रहिस हे। आज ये समय, जेला पूरा विश्व जानत हे। हाँ, जादा फोरिया के बता दूं त आदमी मोला पार्टी में बांध दिही। अब मोला सबो पार्टी वाले में जाके नरियर फोरना हे अउ खुरहोरी देना हे। त मैं कोई एक व्यक्ति विशेष पार्टी के नाम नहीं लूं, लेकिन सब कहीं न कहीं राम ल मनइया होइन, राम ल जानिन। आज चंदखुरी, चंदखुरी कस नी लगे साहब। एक तो वाकई में तो पहली से भी तीर्थ रहिस हे, वो अलग बात हे, वो अलग बात हे, ओखर कृपा नहीं हो रहिस हे। भगवान तक अपन ऊपर कृपा करथे, अपन आप ल बनाथे। हम कहिथन कि हम बनाए, नहीं, वो खुद बनवा दिस। कोनो ल भेज दिस ये दुनिया में, जा, कुछु कहे लिख लुखा के डालबे कोनो मेरन। लिखइया भी बइठे हे, विचार ल डलइया भी बइठे हे, अउ चंदखुरी के ये मोर मंदिर समिति के मोर बड़े भाई मन भी बइठे हे। सब झन ला प्रणाम करत हंव मैं। मोर बेटी बहिनी महतारी मन ला दोनों हाथ जोड़ के राम राम। मैं कहितेंव, मैं कहितेंव, आते दम कहितेंव, लेकिन देवदास सर जी बताओ, संचालक मन के आदत, माइक ले पकड़िन तहन छोड़े नहीं। काबर? 2.5 घंटा मंडली वाले मन नरियाथे, ले दे के 5-10 मिनट मिलथे कोनो संचालक ला, तो वहू अपन विद्वता झाड़ी लेथे, जतका हो ततका। और जब संचालक बोलथे ना, तो बीच में कोई बोले बर आथे, तो लोग टोलिया देथे, बार बार। बोलते सर जी, लेकिन हिम्मत नहीं हुई, साफ में देखे। एक पइत गुरु जी के नाम लेके, दीदी मन ला, भैया मन ला, मैं कहा थे, ये समय समय के बात है साहब, समय समय के बात है। ये सुख, ये दुख, ये जीना मरना, आना जाना, खाना पीना, रहना बसना, ये सब समय समय के बात है। तो आओ, एक सुंदर से भजन, एक भजन में तीन युग के दर्शन कर लो, सतयुग, त्रेता, द्वापर। वो कैसे? अरे कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास रे भैया। कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास। कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। हरि बोल। पहला सतयुग होइस का? राजा नल पर विपत परे, भुइयां मछरी दहर समागे। हरिश्चंद्र तारामती रानी बेटा के संग म बेचागे। राजा नल पर विपत पड़े, भुइयां मछरी दहर समागे। हरिश्चंद्र तारामती रानी बेटा के संग म बेचागे। एक राजा रहिस हे नल। राजा का नाम रहिस हे? का नाम रहिस हे? नल, नल, पानी वाले नल नहीं, राजा के नाम रहिस नल। विपत्ति परिस, मरत रहे भूख, खाए बर कुछ नहीं मिलिस, मछरी पकड़िस, आगी भूंजिस। अब एती बर के बात ला बताबे, भगवान कसम विश्वास नहीं होय। हाँ, का वो भुंजा रहा तेन मछरी पानी में कूद गे। हो सकत हे? हो सकत हे? नहीं हो सके। आज के समय नहीं हो सके, लेकिन वो दिन हो गे। आगी भुंजा रहिस हे, टेड़गा हो गे रहिस हे, दोनों पानी में कूद गे। वो गरी के फंसे हे कि कूद सकत हे, कूद गे। काबर? अही ल कहिथे का, समय होत बलवाना, वही अर्जुन वही बाना। अब एक राजा रहिस हे हरिश्चंद्र जी महाराज, रात का सपना सपनाइस, हमू मन सपनाथन का, रात का सपना आय, मैं ब्रेजा कार ले हंव नया, सूत के उठे टूटहा साइकिल नहीं मिले। वो का सपनाइस, मैं अपन खेत खार, घर दुआर, अरजा परजा सब ला विश्वामित्र ल दान कर देंव। सपनाइस, होत बिहनिया विश्वामित्र महाराज सही सही पहुंच गे। Welcome गुरुदेव, welcome. अरे welcome ना मार गोरी, रात कन के बात सुरता हे? हाँ महाराज सुरता हे। अब का विचार हे? हरिश्चंद्र जी महाराज के जवाब सुनना बेटा। हरिश्चंद्र जी महाराज किहिस, महाराज, दे दिया सो दे दिया, ये छत्री के जुबान हे, दे दिया, सब ला दे दिस। अब एक चीज अउ बतात हंव, महाराज मन में कथा कहवाबे, दक्षिणा बोलवाथे, ओखर बाद भूरसी कहिथे, भूरसी कहिथे ना, वो भूरसी काला कहिथे बेटा? काला कहिथे भूरसी? रुपया पैसा सोन चांदी कतको दे दे महाराज मन ला, लेकिन अतका कन अनाज नहीं दे, तो वो सब दान व्यर्थ हे। काबर व्यर्थ हे? ओकरे सेती करन जैसे दानी, ओला दूसरइया आय परिस। मरे के बाद वो जब गइस ना ऊपर म, सब झन ल खाए बर दिस, बफे लगे रहय, काजू, किशमिश, बादाम सब। लेकिन जब करन के थारी आइस, तो ओमा हीरा, मोती, सोना, चांदी, पन्ना पोखरात रहय। कहिस, "काला खावंव?" "अही ल खा।" अही खाय ल पड़ही तोला। मैं कहेंव एला कइसे खाहूं? त वो कहिस, तैं जियत म कभू अन्न दान नइ करे रहे, हीरा मोती सोना चांदी दान करे रहे, मर के इहां आए हस, अही तोला खाय ल लगही। तब का करंव? दूसरइया जा, अन्न दान करके आबे, तब तोला अन्न मिलही। ओही भुरसी के हे। सब ला दान कर दिस। भुरसी कहाँ लावय? त अपन नानकन बेटा, अपन रानी ल बेचिस। बेचे के बाद जेन अनाज मिलिस, ओही ला के उद्धार होइस। अउ एक ठन कपड़ा पहिन के कहत लगे, ओतका बड़ राजा निकल गे। अउ निकले के बाद कहाँ गइस? कहाँ गइस? डोमराज के बने नौकर मरघटिया म करे बास। डोमराज के बने नौकर मरघटिया म करे बास। ये समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। जय हो। का राम बनवास जातिस, का दशरथ तजतिस प्राण, का रावण सीता हरतिस, का लखन ल लगतिस बाण। का राम बनवास जातिस, का दशरथ तजतिस प्राण, का रावण सीता हरतिस, का लखन ल लगतिस बाण। रामायण में लिखा हे, दशरथ मरत मरत मरत, आम आदमी टाइप के लिखिस गोस्वामी जी महाराज, मरत, वो काखर, राम के पिताजी ल कहाथे, मर गे। मरिस काबर? महाराज दशरथ मरिस काबर? वो तो विश्वामित्र ल कहिस ना, मोर दू झन लइका रहन दे, मैं युद्ध करहूं। कइसे मर गे? सियान हो गे रहिसे, तबीयत खराब रहिसे, बीमार रहिसे? नहीं, रामायण में लिखा हे दाई का, अगर राम बनवास नइ जातिस, त महाराज दशरथ नइ मरतिस। सीता के हरण हो गे। हाँ, लखन लाल ला बाण लग गे। ये लखन लाल कोन हे? रामचरित मानस के सबसे पावरफुल व्यक्ति अगर कोई हे, त लखन लाल हे। हाँ, अगर लखन लाल अपन मूड में आतिस, न तो रावण बचतिस, न राम बचतिस, कोई नहीं बचतिस। खतम। वो कइसे? ये शेषनाग के बेटा, कोन? लखन लाल, जिने धरती ल मुड़ी में बोहे। शेषनाग के धरती ल मुड़ी में बोहे हे, तेन कहूं खपल देतिस, त कोन बांचतिस गुरुजी? तेन ल बाण लग गे। सबके पीछू कारण कोन? समय ह बन के कलंक के टीका, केकई के लग गे मार। समय ह बन के कलंक के टीका, केकई के लग गे मार। ये समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। जय हो। हरि बोल। द्वापर युग जब आय कन्हैया गोवर्धन ल उठाए, कंस बकासुर पुतना मारे गोपी रास रचाए। द्वापर युग जब आय कन्हैया गोवर्धन ल उठाए, कंस बकासुर पुतना मारे गोपी रास रचाए। कन्हैया के जब जनम होइस ना, छट्ठी नहीं हो रहिसे, पुतना ल मार दिस। अकासुर, बकासुर, सब ल मारिस। अउ एक दिन मौका परिस का, अपन सग ममा ल घलो नहीं छोड़िस, जाके ठोक दिस। कोन? कन्हैया। अउ गोपी मन के आगू म ना, थोकन माखन के नाव लेके, जइसे कहे तइसे नाच नाच के देखाइस। कोन? कन्हैया। महाभारत के युद्ध म विराट रूप देखाइस। कोन? कन्हैया। इंद्र जब कोप करिस, त अही कन्हैया छिनी अंगठी गोवर्धन पर्वत ल उठा दिस। तेन कन्हैया पेड़ के छइहां म सो रहा हे सर जी, पेड़ के छइहां म सो रहा हे। हाँ, एक ठन पाँव दूसर पाँव रखे रहिसे, तरपौरी डोलात रहिसे, शिकारी दुरिहा ल देखिस, छइहां म हिरन बइठे हे, धनुष बाण निकालिस, लगाइस निशाना, सड़ाक से बाण ला छोड़ दिस। वो बाण परिस कोन ला? मोर बांके बिहारी लाल ला जाके पर गे। मुड़ी ल परिस? नहीं। टोंटा ला? नहीं। छाती ला? नहीं। पेट ला? नहीं। त कोन मेर ला? पाँव के अंगठा ल परिस, पाँव के अंगठा ल। काखर? कन्हैया के। अउ जइसे पाँव के अंगठा ल परिस, वो तीन लोक के मालिक ची नहीं कहिस, सीधा साकेत पहुंच गे। हाँ? पेड़ के छइहां म सोए कन्हैया ल मारे बहेलिया बान। पेड़ के छइहां म सोए कन्हैया ल मारे बहेलिया बान। ए, समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास। कभू दुख हे, कभू सुख हे, कभू भूख, कभू हे प्यास। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय के बात। समय समय के बात हे, सब समय समय। बोल कौशल्या मैया की। सब समय समय के बात हे। एक वो समय रहिस हे, एक ये समय रहिस हे। आओ, पावन प्रसंग में हम दर्शन करे के प्रयास करी, भरत जी महाराज के साथ यात्रा करे के प्रयास करी। अयोध्या कांड, जहां से गोस्वामी तुलसीदास जी महाराज ये अयोध्या कांड में 326 ठन दोहा लिखे हे। अब ये 326 दोहा म सर जी, 156 ला रामचंद्र जी महाराज के ऊपर, अउ 156 ला भरत जी महाराज के ऊपर, अउ शेष बचे हे 14। रामचरित मानस में 156वां नंबर दोहा कहिथे, राम राम कहि, राम कहि, राम राम कहि राम। 156वां नंबर के दोहा तक के मोर राम जी के चर्चा होथे। ओखर ठीक 14 दोहा तक के दशरथ जी के मरण के व्यवस्था हे। ओखर पश्चात जहां से प्रारंभ होथे, वहां से लेकर के 156 में भरत जी महाराज। अइसने ठीक रामचरित मानस में एक अउ कांड हे, जेला हम सुंदर कांड कहिथन। 60 दोहा हे ओमा, अउ 60 दोहा में 30 दोहा तक के मोर राम जी के चर्चा हे, अउ 30 ठन दोहा तक के माता जानकी के चर्चा हे। कितना बढ़िया संयोग हे। काबर ये दूनों कांड के चर्चा, ये विद्वता दिखाना नहीं रहिस मोला, ये दूनों कांड ला आपके बीच रखे के मतलब रहिस हे। यहाँ दो भक्त हे, एक भक्त हे भरत जी महाराज, अउ सुंदर कांड में एक भक्त मिलथे जेला हनुमान जी महाराज। अब ये दो भक्त हे, कोनो कहिस राम जी ला, कोनो काबर, नारद जी महाराज एक दिन कहिस हे, महाराज देखा त तोर भक्त मन के डायरी ला। नारद जी महाराज कहिस राम जी ला, तोर डायरी ला देखा त भगवान। कहिस का देखबे? कहिस नहीं, मैं तोर भक्त मन के लिस्ट ला देखहूं। राम जी दे दिस दू ठन डायरी, दे दिस एक ठन ओला। अउ नारद जी महाराज पलटा पलटा के सब ला देखिस, कहिस के एमे केवट के नाम हे, जटायु के नाम हे, विभीषण के नाम हे, सबरी के नाम हे, सबके नाम मिलिस ओला। लेकिन नारद जी महाराज कहिस, एक बात पूछों भगवान? कहिस का? पूछ ना। कहिस, एमा जेन नाम ला मैं खोजत हंव ना, तेन नाम तो दिखते नहीं हे। अउ ओमन तो भक्त होही ओमन ह। राम जी कहिस, ते काला खोजत हस, काखर नाम नहीं मिलिस? तो कहिस के आपके जेन प्रबल भक्त हे, तेखर नाम नहीं मिलत हे आपके डायरी में। काखर नाम ला खोजत हस? कहिस के न तेमा भरत के दिखत हे, न तेमा हनुमान के नाम दिखत हे। ओतकेच बेर राम जी कहिस हे, नारद, ए डायरी नहीं मिले हो, त ए दे डायरी देखते हैं। अउ जब दूसरा वाले डायरी जब दिस ना, तो ओमा केवल दू झन के नाम लिखा रहिस हे, एक भरत जी के नाम लिखा रहिस हे, अउ एक हनुमान जी महाराज के नाम लिखा रहिस हे। नारद जी कहिस, अइसन काबर? ये भक्त वाले डायरी में काबर एखर नाम रहिस हे? इहू मन तो भक्त हे ना। ओतकेच बेर राम जी महाराज कहिस हे, जानथस नारद काबर अइसन करे हों? कहिस के जेन पहला डायरी जेन देखेस ना, तेन मन ह मोला जपथे, तेन भक्त के नाम हे। ये पहला जेन डायरी दे हो ना, तेमा मोला जेन जपथे, जय श्री राम, जय श्री राम, जेन जपत ना, तिखर नाम हे। अब ये जेन दूसरा डायरी दे हो, जेन मा भरत अउ हनुमान के नाम लिखाय हे, ये अलग का भेल जानथस? ये दोनों भक्त ल मैं भजथंव, तेखर सेती एखर नाम अलग। एक डायरी जेला राम ल जपथन हम, तेखर नाम के लिए अलग डायरी हे। अउ एक डायरी जेन म राम ह जेन भक्त ल जपथे, दूसरा डायरी, ये दू भक्त हे। अब ये दू भक्त के कथा ला आज प्रयागराज में लाए के मकसद का हे, कइसे आप थोकन चिंतन मनन करके देखना। ये दोनों भक्त हे, जब यात्रा करथे, एक झन ह अयोध्या से निकलथे चित्रकूट जाए बर, पांच ठन ओखरो मेर बाधा आथे। चित्रकूट बर भरत जी महाराज निकलिस, पांच बाधा आइस। भरत जी महाराज निकले चित्रकूट, काबर? कहिस के पिकनिक मनाए ला, कहिस के नहीं, वो तो राम ला पाए बर निकले हे। अउ हनुमान जी महाराज राम के आदेश जब होथे, लंका जाथे ओह, ओखरो मेर पांच ठन बाधा आथे। का चीज बर गिस ओह? त कहिस ओह सीता के पता लगाए बर गिस। दो भक्त हे अउ दोनों अलग-अलग चीज खोजत हे ना। एक ह भगवान ला पाए बर जात हे भरत जी महाराज, अउ हनुमान जी महाराज निकले हे सीता मैया ला पाए बर। दोनों भक्त निकले अउ दोनों मेरन पांच-पांच ठन बाधा आइस। हनुमान जी के तो दिखथे पहला बाधा सतजोजन, 700 कोस अथाह सागर हे, कोन पार करही? पहला समस्या। दूसरा समस्या, परिवार वाले आगे मैनाक हे। ये मैनाक पर्वत अउ कोई दूसरा नो हे। रिश्तेदारी में कहूं कहिबो धारावाहिक के हिसाब से तो ये रिश्ता क्या कहलाता है, विचार करबो। हनुमान जी महाराज कोन हे? शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन। ये हनुमान जी अउ कोई दूसरा नो हे, शिव के ही 11वां रुद्र के रूप में हनुमान जी महाराज, यानी साक्षात शिव जी हे, हनुमान जी हे। तो ये मैनाक संग रिश्तेदारी का हे? तो कहिस के जेन मैनाक पर्वत निकलिस ना, तेन ह पार्वती मैया के सग भाई हे। अब पार्वती मैया ह भोलेनाथ के अर्धांगिनी हे, अउ पार्वती के भाई मैनाक हे, तो ये रिश्ता क्या कहलाता है, अपन हिसाब से लगा लो। आगे मैनाक पर्वत ह, कहिस के आना, जीजा जी कम से कम थोड़ा सुख तो ले ले, विश्राम तो कर ले। परिवार वाले सुख देना चाहत रहिस हे, तैं कौशल्या अम्मा मैया तक के मत जा सकस। अरे इही डाहन देख ना, यूट्यूब में फ्री फायर खेलत हे। सुख देना चाहत रहिस हे हनुमान जी, वो भी बाधा पार करथे। तीसरइया मिलथे सुरसा, ज्यादा विस्तार करे के जरूरत नहीं हे। अति लघु रूप पवन सुत लीन्हा। मुंह ल फारे हे भगवान, हनुमान जी महाराज छोटे रूप धरथे, निकल जाथे। तीसरा बाधा पूरा, चौथा बाधा मिलथे सिंहिका, पांव धर के खींचत रहिथे, कहां जाबे? खींचथे ओला। अउ पांचवा बाधा मिलथे लंकनी। ये पांच बाधा ल हनुमान जी महाराज पार करिस, तेखर सेती ओला भक्ति रूपी सीता मिलथे। अइसने भरत जी महाराज जब राम ला पाए बर निकलथे, देखे बिनु रघुनाथ पद, जिय की जरनी न जाय। भरत जी महाराज भी निकलना चाहत हे, काखर बर? कहिस के राम के मोला पद चाहिए। बाधा नंबर 1, पहला, कैकई मांगे रहिस, कैकई माता मांगे रहिस हे, मांगहूं एक, हाथ जोड़ के मांगत हंव स्वामी जी, का भरत जी महाराज के टीका होना चाहिए। पहला वरदान मांग दिस के राजपाट मिलना चाहिए, अयोध्या के राजा बनना चाहिए। ये भरत जी महाराज के लिए पहला बाधा बनिस। दूसरा बाधा बनथे कोन? ये सब परिवार वाले। कहिस के कहां जाबे, बढ़िया राजपाट ल करना, तोर बर तो मांग घलव के राम घलव चल दे। परिवार वाले दूसरा, तीसरा, कई झन मन रास्ता में टांग घलव खींचे के प्रयास करिस, जेन म सिंगवेरपुर शामिल रहिस। चौथइया बाधा, भरद्वाज जो महाराज जेन हे तेन ह अइसन सुख संपत्ति के व्यवस्था करे रहिस हे, जेखर सेती कतको झन अयोध्या वाले मन उहें रुक गे, आगे नहीं बढ़ सकिन हे, कतको झन सुख ला पात रहि गे। अउ पांचवा हे, ये अयोध्या रूपी जेन पद ला चलाना हे, ये पांच बाधा भरत जी महाराज के लिए निकलिस। एखर सेती मैं आपके बीच दोनों भक्त रखे के आप चिंतन लायक प्रयास करे हंव। काबर गोस्वामी तुलसीदास जी महाराज ह दोनों झन बर प्रणवहु पवन, हनुमान जी महाराज के लिए भी प्रणवहु से ही स्टार्ट करथे वंदना। प्रणवहु पवन, प्रणवहु पवन कुमार खल बन पावक ज्ञान घन। प्रणवहु से प्रारंभ हे ना, काखर वंदना हे? हनुमान जी महाराज के। अउ भरत जी महाराज के लिए का लिखथे? प्रणवहु प्रथम भरत कै चरना, प्रणवहु प्रथम भरत कै चरना, जासु नेम व्रत जाइ न बरना। गोस्वामी तुलसीदास जी महाराज दोनों भक्त के जेन कंपेयरिंग करे हे, तो दोनों में कोई भेद नहीं हे। प्रणवहु से भरत जी महाराज अउ प्रणवहु से हनुमान जी महाराज, अउ प्रणवहु से भरत जी महाराज राम के लिए निकले हे, हनुमान सीता के लिए निकले हे। एखरो मेर पांच बाधा अउ ओखरो मेर पांच बाधा। तो कोनो कहिस के हनुमान ला चिन्हा मिले रहिस हे, तो कहिस के हव, हनुमान जी ल चिन्हा मिलिस ना, सीता मैया ह चूड़ामणि ला दे दिस के जा, एला देखाबे, तहाँ राम जान डरही के हाँ, तैं मोर तक पहुंचे रहे। चूड़ामणि दे हे ना, तो भरत जी ल का दिस? भरत जी महाराज, राम भक्त ले चला रे राम के निशान, राम भक्त ले चला रे राम के निशान, सिर पे खड़ा हूँ अखियों में पानी, सिर पे खड़ा हूँ अखियों में पानी, राम भक्त ले चला रे राम के। तो साहब के बीच निवेदन आपके करना रहिस हे, दोनों भक्त में कोई भेद नहीं। आज ये भाव भरत जी महाराज के प्रयागराज में दिखत हे, चित्रकूट के यात्रा करथे, जब राम से मिलथे तो उहू निशानी दे देथे, जा, ये खड़ाऊ देत हों ना, आसन से आसन दर दे। माता जानकी हनुमान जी ला भेंट करथे। ये पावन प्रसंग हनुमान जी अउ महाराज के अउ भरत जी महाराज के, ये दो भक्त हे जिन्हें केवल अउ केवल राम जी ही मिला। राम जी नहीं, राम जी मिले ना मिले, उन दोनों भक्त कहिथे, हमला तो राम के पद मिलना चाहिए। काबर के हनुमान जी महाराज घलो कहिस राम जी ला, प्रभु मोला अउ कुछ नहीं चाहिए। तो का चाहिए? आपके चरणारविंद चाहिए। काबर? अरे जब मैं देखेंव प्रभु, आप भरत जी महाराज जब आइस ना चित्रकूट में, तो आपके ना ये धनुष घलक कोन डहन गिर गे, एखरो होश नहीं रहिस आप ला, ये कपड़ा कोन डहन गिरिस, तेखरो होश नहीं रहिस हे। त काखर होश रहिस हे? भरत ह नीचे चरण में गिर रहिस ना, तेखर ध्यान रहिस हे, तेखर सेती मोला ये आपके ऊपर वाले अंग नहीं धरना हे मोला। त का चाहिए? कहिस, मैं जानथंव प्रभु, आप ऊपर ल नहीं देखव, आप तो नीचे ल देखथव कि नीचे चरण में कोन पड़े हे। एखर सेती हनुमान जी महाराज कहिस हे, राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। ये हनुमान जी हे, अउ भरत जी महाराज घलो कहिस के देखे बिनु रघुनाथ पद जिय की जरनी न जाय। आओ, ये भरत जी महाराज हे, अउ वो हनुमान जी महाराज हे, भरत जी के साथ यात्रा करिस। श्रृंगवेरपुर में गंगा पार कर चुके हे, अउ जइसे गंगा पार करिस, वहां तक के तो भरत जी महाराज ह सबके कहे के बाद कुछ ना कुछ साधन के साथ श्रृंगवेरपुर तक पहुंच रहिस हे, लेकिन श्रृंगवेरपुर में जइसे भरत जी महाराज आगे बढ़थे, ना रथ के सहारा लेथे, ना घोड़ा के सहारा लेथे, का सहारा लेथे? आओ चर्चा करबो भजन करते हुए। बोल लखन श्री रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। तेरी खुशबू का, तेरी खुशबू का, तेरी खुशबू का पता करती मुझ पे एहसान, ये हवा करती है। तेरी खुशबू का पता करती है, मुझ पे एहसान ये हवा करती है। हमें उस राह पे नहीं चलना, ऐ मालिक, हमें उस राह पे नहीं चलना जो मुझे तुझसे जुदा करती है। ये राम के दीवाने हैं साहब। हाँ, ये राम के दीवाने हैं। अउ राम के दीवाना हे, न तो ओला अर्थ चाही, न धर्म चाही, न काम चाही, न मोक्ष चाही, कुछ नहीं चाही। जइसे यहाँ के मोर रहइया, मोर भाई मन, बहिनी मन, बेटा मन, बेटी मन, सब काम बुता ला छोड़ के, घर दुआर ला छोड़ के, जे दिन के आयोजन हे ते दिन तन मन धन से अपन आप ला समर्पित कर देथे। ओला करथे कोन? बस वही कर सकत हे जे राम के दीवाना हे। चाहे पानी बरसे या तीपे भोंभरा, अरे महल मिले या मिले टुटहा खोंधरा, चाहे पानी बरसे या तीपे भोंभरा, महल मिले या मिले टुटहा खोंधरा, मोला राम से लगन लगाना हे। ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे। चाहे पानी बरसे या तीपे भोंभरा, महल मिले या मिले टुटहा खोंधरा, मोला राम से लगन लगाना हे। ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे, ये दिल राम दीवाना हे। हरि बोल। मस्त मतंगा हर हर गंगा, घट में मथुरा काशी हे। राम हे दाता राम विधाता, राम शिव अविनाशी हे। मस्त मतंगा हर हर गंगा, घट में मथुरा काशी हे। राम हे दाता राम विधाता, राम शिव अविनाशी हे। मस्त राम मस्ती में आग लगे, अरे जौहर कर देबे का? ये बस्ती में नहीं बेटा, अउ ये बस्ती में कभी लग भी नहीं सके। काबर? ये बस्ती मोर महतारी के बस्ती हे। हाँ, कबीर साहब का कहे हे, याद हे? का कहे हे? बता ना, का पढ़थस? का पढ़थस? अरे, का पढ़थस? 10वीं। 10वीं के लइका ला अगर त 7वीं के, 5वीं के, 6वीं के विषय के बारे में पूछबे, नहीं बता सके। काबर? कक्षा बदल गे, विषय बदल गे। अउ हद कर दिस सरकार, हर साल पुस्तक बदलथे। हाँ? कबीर साहब कहे, बेटा ध्यान से सुनना, का कहे, कबीरा खड़ा मैं लिए कुलाठी हाथ, जो खर फूंके आपने, वो चले हमारे साथ। समझ में नहीं आए? छत्तीसगढ़ी में बताता हूँ। कबीर साहब कहिस का, मैं आगी धरे चौक में खड़े हंव, जेन ला अपन घर ला फूंकना हे, ते मोर साथ चलत जा हो। सुनइया कहिस, करम छांट दिस ददा। साहेब का कहाथे, जेन अपन अपन घर ला फूंकहूं तेला मैं आगी देहूं का? काखर करम छांड़े तेन अपन घर फूंकही। लेकिन ये कबीर के वाणी बेटा, याद रखना, ये कबीर के वाणी हे। ये वाणी ला समझे बर अउ सुने बर पान ठेला म गुटखा खात खात सुनबे, समझ में नहीं आए, यहाँ आना पड़ही। यहाँ कबीर साहब, ये छानी वाले, ये लेंटर वाले, ये खदर वाले घर ला फूंके बर नहीं कहे। त काला कहे हे कबीर साहब? तो ये घर ला फूंके बर कहे। आज भरत जी महाराज सब ला बार दिस, फूंक दिस अउ निकल गे। अउ जे राम के दीवाना हे ना, जे राम के दीवाना हे ना, तो ओला अर्थ चाही, ना धर्म चाही, ना काम चाही, ना मोक्ष चाही। तो का चाही? का चाही? हैं? दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए। ये राम दीवाना हे। निकल गे, अयोध्या ला लात मार के निकल गे। हाँ, मैं कहिथंव, ये जंजीर फिल्म ले जेन बनाइस हे ना सर जी, ये लाइन ला पढ़िस होही पहिली, कि ओरिजिनल दीवाना काला कहिथे। हाँ, ओरिजिनल दीवाना अगर कोई हे राम के पीछू, तो भरत जी हे। ओला पढ़िस होही वो गीतकार ह, तब लिखिस होही का? का? दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना दर चाहिए। कृपा से भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना दर चाहिए। कृपा से भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। चल, हमू मन जाथन मंदिर, भक्ति खराय रहिथे। आप मन ल कहत हंव मैं, कतका कन धर के? 11 रुपया। 11 रुपया काबर? 10 रुपया के नरियर कहाँ मिलथे? मंदिर म मिल जाथे। 1 रुपया के अगरबत्ती महाराज, स्पेशल पैकिंग, भगवान कसम, ओखर पैकिंग ल देखबे, ओखर कीमत ल देखबे, विश्वास नहीं होय। स्पेशल पैकिंग, काखर? वो अगरबत्ती के पांच काड़ी रहिथे बेटा, पांच। वो फाड़, पांचों काड़ी ल एक साथ जला, जलाए के बाद नाक के तीर में लेके सूंघबे, जरा धुंगिया नहीं देवय। खुशबू तो बहुत दूर के बात हे, उन धुंगिया के अगरबत्ती काखर बर? भगवान बर लेगथन हम। अब अपन घर बर का लाथे? हैं? 50 रुपया के 25 काड़ी वाले अगरबत्ती, पाइनएप्पल, जेड ब्लैक, स्वर्ण चंपा, रजनीगंधा, नाइट क्वीन। अंगना में जला के पड़ोसी के दुआरी में बैठ के सूंघथे। अब का कहिथे, मैं अगरबत्ती लाहंव तेन पूरा मोहल्ला भर खुशबू देथे। अरे चालाक, तैं वो अगरबत्ती लाहस ना, तेला भगवान ला सूंघवाए बर नहीं लाहस, पड़ोसी मन ला सूंघवाए बर लाहस। हाँ? ये राम के दीवाने सब ला छोड़ के निकल गे। काला छोड़िस? दौलत छोड़ी दौलत छोड़ी, दुनिया छोड़ी, सारा खजाना छोड़ दिया। कोन छोड़िस? भरत जी महाराज। काला छोड़िस? दौलत छोड़ी, दुनिया छोड़ी, सारा खजाना छोड़ दिया। राम के प्रेम में दीवानों ने राजघराना छोड़ दिया। दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए। कैमरा लगास ना, कैमरा जेन लगास ना, कैमरा, त टोटल हमी बस में देखात हस। नहीं, ओमन ला जादा देखा। नहीं, नहीं, मैं समझ गया हूँ, तोर पीछू डहर तक आँखी होही। एखर सेती, नहीं, नहीं, एखर सेती कहत हँव। तुमन का कहिथव, लाइक सब्सक्राइब कीजिए। कहिथव ना, हो सकत हे पाछू वाले मन का कि हमला देखायच नहीं, त हम काबर सब्सक्राइब करबो? अब मोला बस देखाबे त मैं एक झन मोर सब्सक्राइब करे से कुछ नहीं हो। अउ तोला मोर नाव ले तोला व्यूअर नहीं मिले, तोला ओही मन देखही तब मिलही। ओइसने आप सबसे निवेदन करत हँव मैं, ये चैनल वाले मन का कहते हैं, हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, तब एमन ला यूट्यूब ह अवार्ड देथे, है ना, अवार्ड देथे। जब एक टीवी चैनल ला, यूट्यूब चैनल ला हम लाइक करथन, सब्सक्राइब करथन, त ओला इनाम मिलथे। त मैं ये कहिथंव, आप राम के कथा को लाइक कीजिए, राम के कथा को लाइक कीजिए, राम के भजन को लाइक कीजिए, राम के चरणारविंद को लाइक कीजिए। अगर आप राम के कथा को लाइक करेंगे तो राम खुद आपको सब्सक्राइब करेंगे। हाँ, ये सब लोग छोड़ के निकल गए। दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, कृपा से भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। दीवाने हैं, दीवानों को ना घर चाहिए, ना घर चाहिए, कृपा से भरी एक नजर चाहिए, नजर चाहिए। मस्त मतंगा हर हर गंगा, घट में मथुरा काशी है। राम है दाता, राम विधाता, राम शिव अविनाशी है। मस्त मतंगा हर हर गंगा, घट में मथुरा काशी है। राम है दाता, राम विधाता, राम शिव अविनाशी है। राम के रंगी वीर बजरंगी, संग संग रेंगे बन के संगी, अउ फेर कोन ला गोहराना हे। ये दिल, ये दिल काखर? जोर से बोल। ये दिल, ये दिल राम दीवाना है, ये दिल राम दीवाना है, ये दिल राम दीवाना है, ये दिल राम दीवाना है। का लेना का देना साथी, का पाना का खोना रे, का खुशी मा लड़ुआ बाटे, का दुखिया कस रोना रे। का लेना का देना साथी, का पाना का खोना रे, का खुशी मा लड़ुआ बाटे, का दुखिया कस रोना रे। का लेना का देना, का पाना का खोना। बेटा, चार लाइन सुनना, मोर बेटी मन भी सुनना, भाई मन भी सुनना, चार लाइन सुनना। सब कुछ, सब कुछ कमाना, रुपया कमाना, पैसा कमाना, धन कमाना, दौलत कमाना, सब कुछ कमाना, लेकिन जिल्लत को छोड़कर। बदनामी मत कमाना, फजीहत मत कमाना, अपमान मत कमाना, सब कुछ कमाना, सब कुछ कमाना, जिल्लत को छोड़कर। नीचे के लाइन, नीचे के लाइन समझ में आए तो ताबीज बना के पहन लेना, समझ में ना आए गुड नाइट मैसेज बना के सेंड कर देना। नीचे के लाइन, ऊपर लाइन, सब कुछ कमाना जिल्लत को छोड़कर, और बहुत कुछ गंवाना इज्जत को छोड़कर। हाँ? इज्जत खत्म, सब खत्म। फटफटी लुटा गे, कोई बात नहीं। घर लुटा गे, कोई बात नहीं। कार लुटा गे, कोई बात नहीं। अरे, बैंक बैलेंस लुटा गे, कोई बात नहीं। टाइगर जिंदा है। हाँ, नाम काफी है साहब। सब कुछ कमाना जिल्लत को छोड़कर, बहुत कुछ गंवाना इज्जत को छोड़कर, अगर लगे किसी को 10, 20, 40, 50 दे देना, किसी दीन को, दुखी को, बेसहारा को 10, 20, 40, 50 दे देना। क्यों कि जाना है सबको दौलत को छोड़कर। का लेना का देना साथी, का पाना का खोना रे। का खुशी मा लड़ुआ बाटे, का दुखिया कस रोना रे। का लेना का देना साथी, का पाना का खोना रे। का खुशी मा लड़ुआ बाटे, का दुखिया कस रोना रे। अपन तो भैया ठाढ़े बैरागी, हाँ, अपन तो भैया ठाढ़े बैरागी, बहे त पानी, अरे बरे त आगी, बस राम चरण ह ठिकाना हे। ये दिल, ये दिल, ये दिल। आप मन से निवेदन, आप मन चुपचाप रहू। मोला पता है तुमन शुरू से दीवाना हो। मैं एती बर के वाले मन के नाव ले कइसे अइसे करत हूँ? कोनो दीवानी तो होही। तुहरे बेटा है राम हा, तुहरे मन के बेटा है। अउ बेटा कुछ अइसा काम कर देथे कि महतारी खुद अपन बेटा के दीवाना हो जाथे। हाँ, ये दीवानी दीवाना जेन बात हे ना बेटा, एला ना आजकल के ना, आजकल के एला एखर शब्द ला, एखर अर्थ ला बदल दे सर जी। दीवानगी होना चाहिए, बाप ला भी बेटा के लिए, महतारी ला भी बेटा के लिए, अउ बेटा ला भी दाई ददा के लिए। हाँ, अउ ये जहाँ मिलथे ये राशि, फिर वही राशि हा राम दीवाना होथे, जइसे भरत जी महाराज राम के दीवाना हे। ये दिल, ये दिल। मोर कुछ नहीं बिगड़े, लाल हरा नीला पीला बत्ती वाले बात नहीं हे। आखिरी कार्यक्रम हे, जतका जोर ले मैं बैठ जाऊं, मोर मर्जी। नहीं, नहीं, ये बात ला बोल देथंव ना, कतको झन बेकार लगे धर लेथे। मानस मंच के अवहेलना हो रहा है, बत्ती का अवहेलना हो, अरे हम राम का अवहेलना जिंदगी में कभू नहीं करेंगे। बत्ती कोन हे? बत्ती तो हमरे बनाए। हम चाहे जतका कोई चालू कर ली, बंद कर ली, किसी सर जी, ये बात है। ये दिल, ये दिल, ये दिल, ये दिल, ये दिल राम दीवाना है, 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 बोल सियावर रामचंद्र की जय। भरत जी महाराज गंगा यात्रा से प्रारंभ होथे। सिंगवेरपुर आइस, रात भर रुकिस, फिर प्रस्थान करथे, गंगा मैया ल पार करथे। अउ दृश्य देखी, जेन दिन राम जी ह गंगा ल पार करना रहिस ना, वो दिन केवल एक ठन डोंगा, एक ठन लेहे दे। अउ भरत जी महाराज जब पूरा समाज के साथ आइस ना, हजारों हजारों डोंगा आगे, सब ला एक साथ पार कर दिस। अउ जइसे पार होइस, उही मेर ला भरत जी महाराज सोचथे, राम पयोधि पाय सिधाए, हम कहाँ रथ गज बाजी बजाए। भरत जी वहीं विचार करिस, मोर भैया ह, अरे उहां तक तो सुमंत जी महाराज के साथ रथ में आ रहिस हे, महूं रथ में आए हंव, सबके कहे के बाद आए हंव, लेकिन गंगा पार करे के बाद तो सुमंत जी वापस चल दे हे। अब यहां से मोर बड़े भैया राम जी ह पांव के साथ चलते चलते पैदल गे हे। तो भरत जी महाराज ल लगिस कि मैं पांव के भार रेंगत कहूं जाहूं ना, तो तीनों झन मूर्ति मन रेंगत गे हे। तीन मूर्ति चलत जात हे ना, राम जी आगे आगे जात हे, पीछू म जानकी मैया हे, तेन ह का देखत हे, मोर स्वामी के पांव मत खुंदावे, चिन्हा पाप लगही। त ओ राम के चिन्हा ल बचा के ओ पांव रखत रहिस हे। अउ तीसरा में लखन लाल जी महाराज चलत हे। राम जी के भी पाँव के चिन्हा ल बचाना हे, मोर जानकी मैया के चिन्हा ल घलक बचाना हे, अउ ओखर साथ रेंगना हे। अब विचार करी, तीन झन मन ह एक दूसर के पाँव ल बचा के चलत हे। भरत जी महाराज कहिस हे, फेर मैं जब चौथा चलहूँ तो कोन से हिसाब से चलँव मैं ह? एकर सेती भरत जी महाराज कहिथे, सिर धरि जाऊं उचित अस मोरा, सिर धरि जाऊं। भरत जी महाराज कहिसे, पाँव रेंगत जाहूं त कइसे पाँव ल रखंव मैं ह? कतका फैला के चलहूं? तीन झन म के एक न एक झन के पाँव तो खुदाहीच हे। कोनो कहिस, लखन ह तोर ले छोटे न, चल जही। भरत जी महाराज कहिसे, लखन जइसे परम सौभाग्यशाली तो कोई हो ही नहीं सके। मैं कहता हूँ, राम के चरण मिले चाहे मत मिले, जानकी के चरण मिले चाहे मत मिले, अगर कहीं लखन के चरण मिल गे, ओखर से बड़े पुण्य के भागी अउ कोई नहीं हो सके। एखर सेती भरत जी महाराज जेन हे, तेन ह कहिस के मोर तो मन चलत हे कि मैं अपन मुड़ी भार रेंगत जातेंव, ताकि मैं तीनों झन के चरण के नित निरंतर प्रणाम तो करत चल देतेंव। ओतकेच बेर मोर कौशल्या मैया आथे अउ भरत ल समझाइस हे, भरत, मैं जानथंव, तैं मुड़ी भार घलोक रेंगत रेंगत जा सकत हस, हाँ, सिर के बल म तैं चलत चलत जा सकत हस। अतका तोर राम के प्रति प्रेम जेन हे ना, तेन तोल जरूर लेके चल दिही। लेकिन भरत, तैं अइसन मत करबे, काबर? तैं जइसे मुड़ी भार कहूँ रेंगे ल धर लेबे ना, तो जतका अयोध्या वाले तोला देखत हे ना, सब झन वइसने करे ल धर लिही, त फेर बड़े बुजुर्ग मन के का होही? अब ये दुनिया जेन हे, ते नकल से तो ज्यादा चलथे मोर भाई। एकर सेती कौशल्या मैया कहिस हे, तैं मुड़ी भार मत रेंग, नहीं सबो झन वइसने करे ल धर लिही। कोनो मंदिर में होय रहिस सर जी घटना ह, एक झन बुढ़िया माता रहिस हे, मंदिर तो अइसो हे, लाठी टेकत टेकत लेहे दे तीन चार जगह बइठत बइठत आ रहिस हे, कोई नहीं देखे रहिस हे। आगू म जाके पाँव घलक परे रहिस हे, पूजा घलक करिस, जइसन भी बनिस ओखर से, कोनो नहीं देखे रहिस हे। लेकिन जइसे बुढ़िया माता कहिस के मैं मंदिर के परिक्रमा कर लंव, जइसन भी हो, ज्यादा नहीं, एक घौं करी लंव। अउ शास्त्र कहिथे कि मैया के धाम के देवी मन के जेन मंदिर होथे ना, तेखर केवल एक परिक्रमा करना चाहिए। अउ मोर राम जी के चार परिक्रमा होना चाहिए, अउ गणेश जी महाराज के तीन परिक्रमा होना चाहिए, अउ सूर्य नारायण भगवान के सात परिक्रमा होना चाहिए। एकर सेती वो मैया कहिस हे, वो देवी मंदिर में रहिस हे, तोला लगिस एक परिक्रमा कर लेथंव मैं। अब वो अपन लाठी ल कोनो में छोड़ दे रहिस हे, अब वो मैया ह बगल, मंदिर के बगल में गिस, त ज्यादा देर नहीं चल सकत रहिस हे, दू चार पाँव रेंगत ह थक जाय वो ह, फेर मंदिर ल अइसे टेके रहे। फेर दू चार पाँव रेंगे, फेर टेके। दूसरइया मन जेन देखत रहिन, तेन मन का कहिस, "अच्छा, आगू डहान ले पाँव नहीं परना हे, बल्कि मंदिर के पीछू अउ कोंटा अगल बगल के पाँव परना हे।" आज अभी तो हमन चंदखुरी म हन, अउ चंद्रहासिनी जब चल देथन ना, ते विषय ज्यादा देखे ल मिलथे। आगू डहान चंद्रहासिनी मैया के दर्शन कम होवत हे, तो एकदम भाग्यशाली होबे अउ भारी भक्ति करत होबे ना, तो तोर सिक्का ह चिपकही। अउ कुछ नहीं, वो महतारी जे रही तेन लेहे दे परिक्रमा करत रही तेला नहीं समझिस, बल्कि ओमन का कहे, "अच्छा, पीछू डहान के पाँव परना चाहिए।" अब भगवान के या मैया के सामने म धर्म रहिथे। ये धर्म अउ अधर्म दुए झन भाई हे, कोई अलग नोहे, भगवान बर सब प्रिय हे। आगू डहान ले पाँव परथन ना, तेन धर्म हे। भगवान के आगू डहान पाँव परथन ना, तेन ह धर्म हे, अउ पीछू डहान ले परथन, तेन ह, भगवान के पीछू डहान दूसर कोई नहीं रहय, अधर्म हरे। अब हमला विचार करना हे विशेष रूप से, नहीं त हमन तो का कहिथन, "नहीं, मैं आगू नहीं परंव, पीछू डहान ले पर लेथंव।" अच्छा, मतलब तैं काखर परत हस? पहिली धर्म के पाँव पर ले, अउ अधर्म घलक पाँव परना चाहिए। महाराज जी बइठे विराजमान हे, जब हम पूजन कराथन ना, तो भूत प्रेत बलि सब बर घलक भेजथन। काबर? भैया, तैं जेन मेर रहिथस, तेन मेर सुखी रह। काबर तैं सुखी रहिबे, त हमू सुखी रहिबो। एकर सेती अधर्म के भी प्रणाम करना चाहिए। काबर? भैया, अधर्म, तैं बस मोर घर मत आतेस, तोर पाँव परत हन। लेकिन सामने से प्रणाम जरूर करना चाहिए। सामने से प्रणाम करे से धर्म ल प्रणाम होथे, अउ पीछे से प्रणाम करे से अधर्म ल प्रणाम करे जाथे। एकर सेती बुढ़िया माता ह टेक के परिक्रमा करत रहिस, लेकिन हमर कस मन देखेन ना, अच्छा, अगल बगल के पांव परना हे, आगू के नहीं परना हे, अइसनो सीख सकत हे। एकर सेती भरत जी महाराज ला कौशल्या मैया कहिस हे, सिर धरि जाऊं उचित अस मोरा, सब ते सेवक धरम कठोरा। कौशल्या मैया कहिस के भरत, अइसन मत जा, सबले बड़े तो धरम कोन होथे? सेवा करना ह, अब वो बहुत कठोर हे। नहीं त कोनो ला तो ना, कुछु कहीं काम बर लेके जरीबे ना, कुछु कहीं काम बर। अब जइसे मैं ज्यादा उदाहरण कुछ नहीं देख के, कोनो ला आज भोजन बनवाए बर ही लेगे हस, ठेका करके लेगे हस, कतका देबे? कहिस एक दिन के 1000 दूं, ठीक हे। अउ चल दिस वो ह, अउ ओखर बाद कहीं जाके कहूं कहाथे वो ह, दिन भर होगे बइठेच ल नहीं मिलत, खाली रंधईच खवई। दिन भर होगे, खाली रंधईच खवई हे। त भइया, तैं का चीज बर आए रहेस इहां? ओकरेच बर तो आए हस। लेकिन हम देखे हन, आपके चंदखुरी में जेन सेवा मुहा लगे हे, पानी मांगत हस त पानी देवत हे, चाय मांगत हस त चाय देत हे। ये नहीं कहिस हे हमन दिन भर देवत देवत थक गे हन, अइसन वो भोजन में जोन व्यवस्था करत प्रणाम करत। सबसे धरम, सेवक धरम जेन हे, तेन सबले कठिन होथे भरत। एखर सेती तैं मुड़ी भार मत जा, दुनिया वाले देखही तो इसने कर दिही, तमाशा लग जही। तेखर सेती भरत जी महाराज ह माता कौशल्या के कारण पांव से चलते हुए जाथे, अउ जब पांव से चलते हुए जाथे, तो जब तीसरा पहर आथे, प्रयागराज जब पहुंचथे, विश्राम जब करथे, तो उही मेर जब कोनो पांव ओखर देखिस ना, अइसे फोरा पर रहिस, अइसे फोरा पर रहिस, जइसे कमल के फूल में एक बूंद जेन आ रहिथे, झलका झलक जेन कहिथन हमन, मानो अइसने भरत जी महाराज के पांव में छाला पड़ गे हे, लेकिन भरत जी महाराज ला कोई तकलीफ नहीं होत हे। वो तो ये सोच के तकलीफ महसूस नहीं करत हे, जब मोर ये हालत हो सकथे, त मोर राम के का हालत होय रहिस होही, मोर जानकी मैया का हालत होय रहिस हे, जेन आज तक के कमल के फूल म विराजमान रहिथे ना, तेन आज पांव भर म चल के गिस होही, त ओखर पांव का हाल होय रहिस होही। भरत जी महाराज ह अपन दुख ल भुलाथे, पहुंच जथे प्रयागराज मेर, अउ जइसे प्रयागराज मेर पहुंचथे, कहिस के प्रयागराज ह कहिथे, "मांग ले भरत, का मांगथस?" का सीधा सीधा प्रयागराज कहिस मांग ले कहिके? नहीं, भरत जी महाराज जइसे प्रयागराज में पहुंचथे, सबसे पहला निवेदन करथे, "मांगहु भीख त्याग निज धर्मु।" जइसे भरत जी महाराज पहुंचिस प्रयागराज में, कहिस के मैं भीख मांगथंव मैं। भरत, तैं तो क्षत्रिय अस, रघुकुल रीति सदा चली आई। तैं तो क्षत्रिय अस भरत, अउ क्षत्रिय कभी मांगे नहीं वो ह। भरत जी कहिस हे बदल गे हे सब। काबर? मैं बस नहीं मांगत हंव, मोर बड़े भइया पहिली मांग डरे हे। मांगी नाव न केवट आना। प्रसंग आप अभी सुने हो। भरत जी महाराज कहिस, मैं शुरुआत नहीं करत हंव, मोर बड़े भइया मांग डरे हे, त छोटे ल मांगे में कोई लाज नहीं हे। एखर सेती भरत जी महाराज मांगथे, मांगहु भीख त्याग निज धर्मु, आरत काह न करई कुकर्मु। मांगे ल पड़ही चे, मांगहूं मैं ह। का चाहिए भरत? जेन मांगबे तेन मिल जही तोला। बस वहीं से पावन प्रसंग में लिखथे, अरथ न धरम न काम रुचि, गति न चहों निर्वाण। चार चीज कोन कहाथे? मांग ले भरत। भरत अपन मुंह से नहीं कह रहिस हे मोला ये चाहिए, बल्कि प्रयागराज कहाथे, सकल पदारथ भरा भंडारू, सब चीज मिलथे यहाँ प्रयागराज में। मांग ले, तैं अर्थ कहिबे त अर्थ मिलही, धर्म कहिबे त धर्म मिलही, मोक्ष कहिबे त मोक्ष, गति कहिबे त सब मिल जही। ओतके बेर भरत जी महाराज कहिस का, अर्थ चाहिए न धर्म धाम चाहिए। कोनो कहे शायर हे, अर्थ चाहिए न धर्म धाम चाहिए। भरत पूछिस का चाहिए? कौशल्या कुमार राम मुझे राम चाहिए। भरत तो सीधा सीधा, अर्थ नहीं चाहिए, न धर्म चाहिए, मोला तो केवल और केवल कौशल्या कुमार राम चाहिए। भरत, ले तो ले कम से कम कोनो ला। कहिस के का करहूं, नहीं चाहिए, चारों नहीं चाहिए। काबर? देख डरे हंव मैं दुर्गति ला। कहाँ देख डरे हस? कहिस के उही कैकई मैया पहला वरदान मांगिस, मांगहूं जोरि कर। कहिस के मोला भरत के टीका चाहिए। काबर चाहिए? कहिस के मोर बेटा राजा बन जाए, अउ दूसर के बेटा ह साधु बन जाए। अरे कैकई के अर्थ में अनर्थ देखा गया, अर्थ तो मांगिस ना ओह। कतका बड़े अनर्थ हो गे ना, यहाँ तक के ओखर सिंदूर मिट गे, चूड़ी गायब हो गे, कितना बड़े अनर्थ हो गे एक छोटे से अर्थ के कारण। तो का अर्थ मांगहूं मैं, हाँ? भरत जी कहिस के कम से कम धर्म मांग ले कहिस हे। का धर्म मांगहूं जिहाँ साक्षात रामो विग्रहवान धर्म मूर्ति। जेन साक्षात राम धर्म के विग्रह मूर्ति हे, वो धर्म ला जेन अयोध्या से बाहर कर सकत हे, वो धर्म ला भी मैं का करहूं मांग के? कहिस के काम मांग ले। कहिस के का काम मांगबे? जेन दशरथ जी महाराज ला दशरथो वेदः नृपः कहे गे, जेन ला साक्षात वेद कहे गे, कौशल्या ल ज्ञान कहे जाथे, कैकई ल क्रिया कहे जाथे, अउ सुमित्रा ल उपासना कहे जाथे, तो दशरथ कोन हे? तो कहिस के दशरथ तो साक्षात वेदो नृपः। दशरथ तो साक्षात वेद हे, वेद हे। अब वो जेन साक्षात वेद रूपी दशरथ हे, तेनो आज सांझ समय सानंद नृप। अरे संझा के बेरा म कोप गृह जेन जात हे, जाने के बाद कैकई कहाँ हे, कही तो कोप भवन में, अउ संझा कन कोप भवन में जब दशरथ जा सकत हे, तो अइसनो काम से का मतलब? जब यह पहला अवतार में रहिस मनु के रूप में, जेन दिन जनम धरे रहिस मनु के रूप में, तेनो दिन कहे रहिस, अपने कहे रहिस हे, होई न विषय। मनु के रूप में रहिस तो महाराज जी कहिस हो कि चौथापन में नहीं होत हे, देवी चल जाए लगी तभे होई विराग। अइसन दशरथ जी रूपी वेद जेन हे, तेन सांझ के समय में जब कैकई के भवन में जा सकत हे, फिर ओइसन काम से का लेना देना हे? तो कहिस के मोक्ष मांग ले, मोक्ष कम से कम। तो कहिस के जेन ये तीन चीज जेन ह पा गे, तेन ह कोन ला मोक्ष मिलने वाला हे? अगर मोर मेर कहूँ ये आ गे सर जी, त का मैं कहूँ मोर मोक्ष दे दे? मैं तो इही कहूँ ना, ये जब तक के भंजा नहीं लूँ एला, तब तक जीतते रहिते हूँ। ओकर सेती रामदास मानस परिवार के एक सूत्र हे सर जी, नवयुवकों के मन में राम और राम कथा के प्रति प्रेम जागृत करना। एकर सरल से सीधा शर्त हे, जहाँ सत्संग में जेन बइठथे ना, तेन कोई बूढ़ा होके नहीं बइठे प्रभु, वो तो सब नवयुवक बन के ही बइठथे। एकर सेती जब कृष्ण के जब बात चलथे ना, तो एक 80 साल के भी बुजुर्ग जेन हे, तेन ह पाँव थिरकना प्रारंभ हो जथे, जेन आज जवान में नहीं हो सके। एकर सेती रामदास मानस परिवार केवल एक नवयुवक ला उम्र के माध्यम से नहीं ना, भीतर के श्रद्धा के माध्यम से हम आप सब ला नवयुवक मानते हुए ये राम कथा संप्रेषित करथन। एकर सेती भरत जी कहिस हे, जेन ला ये तीन चीज कहूँ मिल गे, अर्थ मिल गे, अउ कहूँ धर्म मिल गे, अउ कहूँ काम मिल गे ना, तो फिर मोक्ष के ओला आवश्यकता ही नहीं, काबर वो मांगबे नहीं करे वो। एकर सेती भरत जी कहिस, मोला चारों नहीं चाहिए, त का चाहिए भरत? जनम जनम रति राम पद, यह वरदान अनुमान। भरत जी महाराज एकर सेती चार के मांग नहीं करे, बल्कि पांचवा के मांग करथे कि मोला तो राम के पद चाहिए। आओ, ये चार मांग का संदेश करथे। भरत जी के साथ यात्रा करबो, भजन करते हुए। बोल लखन श्री रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। आओ भजन में चली। हर साल गात हूँ, एहू साल गात हूँ, इही ल भजन कहिथे, है ना? जब देख के चूरन नया है, नया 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 चूरन डाले हो। भजन वही है, लेकिन चूरन अलग अलग है। जब देख के पर पीरा, मन धरे नहीं धीरा, जीव कलप कलप जाए, अंतस ह कलबलाए। आँखी ले आंसू चुहथे रे, इही ल भजन कहिथे ना। ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे जी। जब देख के पर पीरा मन धरे नहीं धीरा, कलप कलप जाई अंतस ह कलबलाई। आँखी ले, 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 आँखी ले आंसू चुहथे रे। इही ला, इही ला, इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना। इही ला भजन कहिथे जी। काय भजन? दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। दाई के बन दुलारा, ददा के बन सहारा, भाई के बन भरोसा, बहिनी के बन जा प्यारा। जय महतारी। 9 महीना तक के तोला कोख में रखे, कोख में रखे, इतना पीरा सही के जन्म दे। पितर मन नवमी के दिन पानी दे के, 15 दिन पानी दे के, वो पीरा के लाज बचा ले। हाँ, जेन बाप अपन खून ल गला गला के तोर हर इच्छा पूरा करिस, त महतारी के पीरा के अउ बाप के लहू के लाज बचा ले। एखर ले बढ़ के दुनिया में कोई भजन नहीं। हाँ, पितर मानस महोत्सव में बैठ के कथा सुन या मत सुन, फ्री है मोर तरफ से, लेकिन हाथ जोड़ के निवेदन करत हूँ, तैं अपन दाई अउ ददा के सुनना चालू कर दे, रामायण सुने के पुण्य तोले मिलना चालू हो जाए साहब। हाँ? लेकिन दुख के बात अउ शर्म के बात है कि हम रामायण तो सुनथन, लेकिन अपन दाई ददा के नहीं सुनन। त रामायण सुने के कोई फायदा नहीं है, साइड इफेक्ट हो जाथे, फटा जाथे अंदर में जाके। हाँ? रामायण सुन या मत सुन, लेकिन अपन दाई ददा के सुन ले, रामायण सुने के पुण्य मिलही। हम अपन घर ला स्वर्ग बनाबो कहिथन, ख्याल पुलाव पकाथन हम, अपन घर ला स्वर्ग जैसे बनाबो। अच्छा, स्वर्ग जैसे कैसे बनही? मेड इन चाइना झालर लगवाबे त बनही, पुट्टी लगवाबे त बनही, एसी लगवाबे त बनही? नहीं बने। मैं तो ये धर्म मंच में बैठ के कहत हूँ, संझा बिहनिया दिया बारे से भी घर स्वर्ग नहीं बने। काबर? एखर सेती के कतको झन के घर में दिया बारे बर घलो झगड़ा होथे। देख ले सर जी, आप मोर तरफ देखत हो, मैं ओती बर देखत हूँ, अपन मुंह में मन कहत हे, ऐसे ऐसे करत हे जन बगल वाले का, यही करथे झगड़ा के। होथे, मान ले जाए 6:30 बज गे, एमे सास भी होहू अउ बहू भी होहू, कोनो आए होहू, 6:30 बज गे, तुलसी चौरा म दिया नहीं बरत हे, अउ सास डोकरी आथे का कहिथे, "अई बहू, 6:30 बज गे, अभी तुलसी चौरा म दिया नहीं बारे हे, पहाड़ फोरत हे।" त आजकल के बहू मन घलो ग्रेजुएट रहिथे, पढ़े लिखे, तुरंत का कहिथे, "अई, का तोरे जांगर म कीरा पर गे रहिस हे?" अब एक ठन दिया बारे के नाव लेके सास अउ बहू म, देरानी जेठानी म, ननद अउ भौजाई म कहूँ झगड़ा होही, वो घर कभू स्वर्ग नहीं बन सके। वो का जानथस? वो कइसे ना होला? देखथे, मैं कहिथंव त, सुन, सुन, सुन। आई, आई, सुन, का कहत हे? तहीं जादा लड़थस, यही वाले बात आय ना। वो कोन ला कहत हे, तेने बस नहीं दिखत, हम कहने वाला हम दिखत मोला। अच्छा होगे तैं मोर डहर कैमरा करे हस, नहीं तो वायरल बेटी कस हो जाती फेर वो। सुन, सुन, का कहत हे? अब एक चीज अउ बतात हंव, मान ले जाए, बड़की कहूँ दिया ल बार के रख दे हे, अउ मन होत रहिसे छोटकी के, महूं बारतेंव कहिके, त ओही दिया ला तहूं पकड़ ले अउ पांच भांवर घुमा के पांव पर ले। दोबारा दिया जलाए के जरूरत नहीं। हाँ, ये अही मन घर ला स्वर्ग बनाथे अउ पुट्टी करवाए से घर स्वर्ग नहीं बने। काबर? अधिकतर देखे जहां पुट्टी होथे, तहां बुट्टी होथे। महाराज बताइस ना, पितर आ रहिसे त मंगाए हंव, ओखर पापा खावत रहिसे। काला? ओही छिलका वाले, सफेद सफेद रहिथे, अउ भीतर म पिंवरा पिंवरा तक रहिथे। तेन ल मंगा रहिसे। त वो पियत रहिस होही, ओहू मंगा ले एक आध पउवा। अउ वो पी के सोटियावत रहिस होही। ओखरो बर तैयार करे का झन वो, ओखर पापा ह पी के मोल मारय, भैया ले न पी ले तहन मार। अरे अइसनो करना चाहिए ना, पितर ला खुश करना हे त सब किसम से कर, नहीं तो कुछ मत कर। यही मन भजन हे, त बनही कइसे? घर ला बना ले सरग। याद रखना, मैं पुनः कहि जात हंव, एती बर रामायण भी सुनत हस, एती बर रोल कोती कहूं तोर ध्यान गे होही। पेपर म लपेट के देथे। एक झन मोर खास आदमी हे, चंदन लगा घूमे सर जी, खास आदमी, नाम नहीं लंव, ऑनलाइन चलत हे। वो जय गोपाल पालागी कहना बंद कर दिस, भगवान कसम भैया। खास आदमी मोर विपत्ति में साथ दिस वो ह। अउ मोर जब भी मिलथे प्रणाम करथे, गाड़ी में उतर के प्रणाम करथे। मैं खड़े रहंव, ये देख डरिस मोला। ये कहिथे, "ओ फलाना खड़े हे गा मेरा, कोन मेरा? रोल मेरा," अइसे कहिस। वहू देख डरिस मोला, दुरिहा ले। अब वो 15 मिनट खड़े रह गे, कब महाराज रेंगही त मैं कब आहूं। लेकिन महाराज भी बड़ा खतरनाक आदमी। थोकन दुरिहा में गाड़ी रोके, वो साय साथ में कहे, "रुक तो," कहे, सड़सड़ा के पसीना पसीना, कुंवार कातिक में पसीना पसीना। "महाराज, महाराज।" "नहीं, नहीं, तैं बइठे रह, वही मन स्वीकार हे मोला," कहे। ओखर चेहरा देखना चाहत रहेंव कि रोल मारे के बाद आदमी कइसे दिखथे। त रोल मारे के बाद हार्ट बीट बढ़ जाथे। हमर कस आदमी के आगू म आथे ना, हार्ट अटैक होए के गुंजाइश रहिथे। काबर हम बावन, हम जान डरथन कि कोन रोल मारे हे अउ कोन रोल मारने वाला हे। तेखर सेती निवेदन पितर पाख म हाथ जोड़ के निवेदन करत हंव भाई, तुमन खावत पियत भी मोर बाप के खर्चा नहीं करत हो, तुमन अपने कमई ल फूंकत हो, बढ़िया फूंको, जिंदगी भर फूंको, कोई टेंशन नहीं है, लेकिन 15 दिन कम से कम अपन घर म एला मत लाना, एला मत लाना, कुकड़ूस कू मत लाना। 15 दिन शराब, मांस, मदिरा अपन घर में मत रखना। हाथ जोड़ के मैं निवेदन करत हंव, वो दरी आ रहे त राम राम कहवाए रहे, ये दरी मैं यही चीज के भीख मांगत हंव आप मन से। पितर मानस, पितर महोत्सव अगर सफल करना है और पितर देव के पूर्ण आशीर्वाद लेना है, ये तीन चीज ला 15 दिन बर हमला त्यागना पड़ेगा, तब पितर का आशीर्वाद मिलही, नहीं मिले। मैं बताया ना, तैं संझा बिहनिया पानी दे अपन दाई ददा ला, अउ कहूं पौवा मार के पानी देबे, त वो तोला आशीर्वाद नहीं दे, वो तो ही के जा रे, जोगड़ों ने कमायो, कुत्तों ने खायो। तैं जोगी बन के कमाए सुकालू, मर गेस, देख तोर बेटा कइसे मेछरावत हे। त पितर के आत्मा कल्लाही, अउ जतके कल्लाही ततके तोला श्राप देही, अउ जतके श्राप देही ततके तैं भटकबे। ये पितर हे। महाराज मन में जाबे, ज्योतिषी मन में ना, का करंव महाराज, कमाथंव, मोला रबर रोटी धरत हे, कइसे करंव, का करंव? ओखर एक ठन उपाय बताथे, तोला पितर दोष लगे हे। सही बात ना? अउ जेन आदमी पितर दोष लगे हे, तेन आदमी कतको कमाही, भगवान कसम, ओला रवा रोटी नहीं धरे। अब महसूस करना हे मेरे बइठे बइठे, काखर काखर ऊपर अइसन बीतत हे। अगर कोखरो ऊपर बीतत होही, कुछ हवन मत कराना, कुछ जाप मत कराना, कल से पितर ला मानना चालू कर देना। 15 दिन के अंदर खतम होही, मैं गारंटी देता हूँ। अब कहू त मैं अही मेला मंत्र फूंक सकत हूँ, लेकिन नहीं फूंकंव मैं। पितर पाख चलत हे। घर ला बना ले सरग, सब सुख ह समाही, सब देवता के सहाई। सुमत के फूल फूलथे रे, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे। इही ला भजन कहिथे राम। ओ, इही ला भजन कहिथे जी। हो, हो। हो, हो। अउ का भजन? अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के बन जा आँखी, खोरवा के बन जा पाँखी, भूखे के बन जा कौरा, गरीब के तैं साथी। अंधवा के आँखी बन जा। कोई भूखे अगर दरवाजा म आहे अउ तैं कुछ नहीं रांधे हस, कभू कभू मौका पड़थे तो बड़े बड़े आदमी घर खाए बर नहीं रह बहिनी, ओतका जो हमन नहीं रांधे रह, अउ कोई भिखारी दुआरी म आहे अउ तैं कहूँ सोचबे, मांगे बर आहे, कइसे करंव, का करंव, का जवाब दंव? चिंता मत करना बेटा, चिंता मत करना। मुस्कुराते हुए एक गिलास पानी पकड़ना, हो सके तो 10 रुपये के सिक्का पकड़ना अउ भिखारी ल कहना, भैया, कोनो काल के मोर दुआरी म आए हस, मैं काहीं नहीं रांधे हंव, एदे पानी देवत हंव पी ले, एदे पैसा देवत हंव बिस्कुट लेके खा ले। अगर ये काम ल मोर बेटी बहिनी महतारी मन करहू ना, कौशल्या माता के दरबार म बइठ के कहत हंव, तीरथ जाए के जरूरत नहीं पड़े, तीरथ जाए के जरूरत नहीं पड़े। सबसे बड़े तीरथ संत दरस, तीर्थ दरस के पुण्य प्रदान करथे। एला करहू त होही का? अंतस म भर ले दया, दया। दया के उल्टा का होथे बेटा? दया के उल्टा का होथे? दया उल्टा का होथे? याद, याद। अगर तैं कखरो प्रति दया करबे, तो दिन भर राम राम कहे के जरूरत नहीं पड़े, वो राम तोर याद करही। जइसे फाइल म भरत अउ हनुमान जी के नाम रहिसे, हो सकत हे तीसरा नाम तोरो जुड़ जाए। हाँ, वो राम तोर याद करही। अगर कखरो प्रति तैं दया करबे त वो तोर याद करही, अउ कखरो भला करबे त उल्टा तोला मिलही का? लाभ होही तोर। अंतस म भर ले दया, अउ बांट सबला मया, मन ला तैं कर ले चंगा, अही म जमुना गंगा, तीरथ के फल मिलथे रे। का कहिथे? मैं कैमरा वाले ले पूछे हंव, का कहिथे? इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना। ओ, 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 ओ। आखिरी बात कहना चाहत हंव मैं। आदमी सोचथे, मैं मरे बेरा भगवान के नाम लेहूं, मुक्ति मिलही, हव मिलही। आदमी सोचथे, मैं तीरथ में जाके मरहूं, मुक्ति मिलही, हव मिलही। लेकिन एक चीज ध्यान देना, कोनो ल भुइयां उतार डरे रहिथे, भुइयां उतार डरे रहिथे। हमर डहर ओला भुइयां उतारना कहिथे सर जी। आपके कोपरा गरियाबंद क्षेत्र में का कहिथे नहीं जानंव मैं। आखिरी समय रहिथे, सीरियस कंडीशन में रहिथे, ओला जमीन ल लीपथे, कूसा उसा रखथे, ओकर बाद ओला नीचे में सोवा देथे। ओला हमन का कहिथन, फलाना ला भुइयां उतार डरे हे, चलो देखे ल जाबो। पारा भर के आदमी, गांव के आदमी मन, यहाँ तक के रिश्तेदार मन फोन के माध्यम से पता चलथे अउ आथे, अउ वो सोए हे, अउ वो सो रहिथे, तेखर में जाके का कहिथे बताओ, का कहिथे? देखइया जाथे तेनो सो रहिथे, तेला जेन मरत रहिथे, ओला का कहिथे जाके? देखइया जइसे, "अरे मैं सोए हंव," मान ले जाए, आखिरी कंडीशन में हंव। अब मान ले जाए, कोनो चंदखुरी के मोला देखे जाही, तेन का कही मोला देख के? चलो मैं बतात हंव, वो सोए हे, भुइयां उतार डरे हे, घटरत हे। अइसे करत। ओला जाके देखथे, का कहिथे, "मोला चिन्हथस, मैं कोन आंव?" 6 महीना पहिली आय रहे हो, सलगा बरा रंधवाय रहे, कढ़ी पीरत रहे, त अटक गे रहे तो हंसी आत रहिसे। वो घटरत हे, वो घटरत हे, देखइया आहे तेला सलगा बरा के सुरता आवत हे। अउ का कहिथे, "मोला चिन्हथस, मैं कोन आंव?" यही बात होथे नहीं? यही बात होथे, भगवान कसम, एखर ऊपर ह कुछ नहीं होय। एक झन रोज जाय सर जी ओला पूछे ला, पारा के आदमी हे गांव भर के, अउ प्रेमी रहिस ओह, घर से जुड़े हुए रहिसे, संझा बिहनिया जातिस पूछे, "मोला चिन्हथस कका, मैं कोन आंव?" बिहनिया जातिस, "मोला चिन्हथस कका, मैं कोन आंव?" 4 दिन हो गे, 4 दिन, चौथा दिन संझा कन फेर पूछिस, "मोला चिन्हथस कका, मैं कोन आंव?" चौथा दिन चिन्ह डरिस। सोय सोय डोकरा कथे, "हव बेटा, तोला चिन्हत हंव। 50,000 तोला दे रहे हंव, तेन मोर बड़े बेटा ल दे दे।" अतके कन कहिस, फट ले मर गे। मरइया का कथे, "हव बेटा, तोला चिन्हथंव, तोला 50,000 दे रहेंव, तेन मोर बड़े बेटा ल दे देबे," कहि दिस अउ मर गे। अब ओखर बेटा मन रहय सर जी, रोवई गवई छोड़िस, एक झन के दुआरी लगा का रे, पकड़ लिन मुड़वा ल, "तोला कब दे रिहिस भइया?" "कतका दिन हो गे दे, 6 महीना भी अगर हो गे, 6 महीना में 50,000 के ब्याज समेत तैं अभी तीजनहवन के पहिली ला दे, नहीं तो तोर पचनहवन कर देबो हम।" अब वो दे रहिसे कि नहीं दे रहिसे, वो मरइया जाने अउ पुछइया जाने। त निवेदन करत हंव मैं आप सबसे, कोनो भी ल देखे ल जाहू, पारा ला, बस्ती ला, नता ला, सना ला, गोत ला, गोतियार ला, दोस्त ला, यार ला, दुरिहा के ला, करीब के ला, कभू मत कहो, "मोला चिन्हथस, मैं कोन आंव?" ओला तो 50 लग गे, पता नहीं तुमन ला कहूं एकाध लाख रुपया कहूं लग जही, त तो भट्ठा बैठ जही। अरे चिन्हवाना हे त ओला कही, "राम राम कका, राम राम दीदी, राम राम भइया, राम कही राम कही।" ओला राम ले चिन्हवा। अगर तैं राम राम चिन्हवाबे, राम राम कहवाबे, त निश्चित हे, अगर ओखर मुंह से राम निकल जही, ओला तो मुक्ति मिल जही, लेकिन तोला पुण्य मिल जही। हाँ, मैं राम राम काबर कहवा रहे हंव? काबर कहवा रहे हंव? कि देवदास सर जी बार बार मोर नाम लेके कि नहीं, मैं आदत डलवाना चाहत रहेंव कि राम राम कहि दव। कोनो देख के राम राम कहू ना, त आखिरी समय में राम राम कहवाए के जरूरत नहीं पड़े, राम ऑटोमेटिक तुंहर संग मा जही। तेकर सेती कहिथंव मोर बेटी मन ला, मोर बहिनी मन ला, दीदी हो, राम राम। भइया मन ला, "मोला चिन्हथस, मैं कोन आंव?" हाँ, यही बात। कहाँ जाबे तैं ह काशी, कर्मा लपेट फांसी, कभू करे नहीं धरम। कहाँ जाबे तैं ह काशी, कर्मा लपेट फांसी, कभू करे नहीं धरम। सबके उड़ाए हांसी। बैरागी के संग धर ले। बैरागी के संग धरना हे। कोन बैरागी? हनुमान जी महाराज बैरागी। कोन बैरागी? कोन बैरागी? भोलेनाथ बैरागी। एक बैरागी अउ हे, एक बैरागी अउ हे। हम बैरागी ला तहे दिल से धन्यवाद देत हंव। वो बैरागी के भीतर में बइठे मोर परमात्मा ला मैं प्रणाम करत हंव कि वाह रे बैरागी, क्या काम कर गे तैं। अब वो बैरागी कोन बताओ? हमर परम आदरणीय सम्माननीय श्री देवदास सर जी पूरा जीवन अपन, पूरा जीवन कला के प्रति, धर्म के प्रति, समाज के प्रति निछावर कर दिस। हाँ? सर जी ला राष्ट्रपति पुरस्कार मिले हे, राज्यपाल के पुरस्कार मिले हे, मोर हिसाब से नहीं बराबर हे। ये तो हमर बनाए राष्ट्रपति ना, हमर बनाए राज्यपाल जेन पुरस्कार करे आप सबके नजर में, लेकिन मोर नजर में भूपति सम्मान मिलना चाहिए। भूपति के सम्मान आप ल मिले सर। राम जी के कृपा और रघुपति के कृपा आपके ऊपर सदैव बने रहे और आपके स्नेह हमर ऊपर सदैव बने रहे। अब अवइया साल मत बलाबे सर जी, बहुत झन ल शिकायत हे कि देवदास जी सर जी हर साल फन्नू बैरागी ल बलाथे, हमू मन ल कभू चिन्ह लेतिस कहिके, त महूं केहेंव भगवान तहूं मन ल चिन्हही कोनो दिन। हैं? तेखर सेती निवेदन आप सबसे, बहुत आशीर्वाद मिलिस मोला, बहुत आशीर्वाद आप मन देथव, अपन बेटा समझ के, अपन भाई समझ के। अही मोर दौलत हे, अही मोर मान अउ सम्मान हे। अउ देवदास सर जी के आशीर्वाद फन्नू बैरागी के ऊपर अभी से नहीं, अनवरत 20 साल से मिलत हे सर जी। मैं दिन तिथि याद नहीं दिलाना चाहूँ आप मन ला, 20 साल से सर जी के स्नेह मोला मिलत आथे। अही ताय भजन, अही भजन हे साहब। रामायण गाना जरूरी नहीं हे, रामायण ला जीना जरूरी हे। अउ जेन जीथे ना, जेन जीथे, तेखरे पीछू दुनिया चलथे। मोर देवदास सर जी बैराग के रूप में आके जीना चालू करिस। आज पूरा चंदखुरी के मोर बेटी मन, मोर बहिनी मन, मोर महतारी मन अपन बेटा समझ के, अपन भाई समझ के आगू डहर कर देथे अउ पाछू डहर चिंग ले ले उठा देथे अउ दुनिया में अही नजर आथे। प्रणाम करत हंव मैं। कुछ कहना चाहत रहेंव, भुला गेंव सर जी मैं। कुछ कहना चाहत रहेंव। सात जनम ले, कितना सात जनम ले, जनम जब जब जनम धरंव, हर जनम में मोला तहीं मिलस, किसी के आदमी मन कहिथे, मैं कहिथंव, वइसे मत कहव, वइसे मत कहना। कोई आदमी के प्रति मत कहना, सात जनम जे भी जनम धरंव, मैं तोही मिलंव या तहीं मोला मिलस, मत कहव, बल्कि मैं आप मन ल इही कहिथंव, हर बार जनम धरव, सात बार जनम धरव, लाख बार जनम धरव, चंदखुरी म जनम धरव। धन्य हे धरती जेला मैं प्रणाम करथंव। अही मन भजन हे मोर भाई, एखर ले बढ़ के दुनिया में अउ कोई भजन नहीं हे। तो आओ, अपन बात ला भी समेटबो सर जी। खाए पिए नहीं, हमू मन भोजन नहीं करे हन। अउ लइका मन ला चेता दे हंव, मैं नहीं खांव भाई, जादा नहीं, 15-16 झन बर गरम गरम रख दू, आखिरी में से कहे हैं, एक एक झन कम से कम तीन तीन झन के बूता खाबो सर जी। तेखर से इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन, इही ला भजन कहिथे ना, इही ला भजन कहिथे, भजन, इही ला भजन कहिथे, भजन, इही ला भजन, इही ला भजन, इही ला भजन। बोल सियावर रामचंद्र की जय। अरथ न धर्म न काम रुचि, गति न चहौ निर्वाण। आज तो भरत जी महाराज गे प्रयागराज, अउ मैं ये पावन प्रसंग के माध्यम से आपके पितर पाख में रहना चाहत हूं। भरत जी महाराज भी जाके प्रयागराज में कहिस, न मोला अर्थ चाहिए, न धर्म चाहिए, न काम चाहिए, न मोक्ष चाहिए। काबर? मैं तिही कहिन, अभी जेन बात कहिस ना कि सगुन उपासक मोक्ष न लेही। एकर सेती भरत जी महाराज कहिस, मोला तो केवल राम के पद चाहिए, त महूं सगुन के उपासक हंव, त मोक्ष ले का करूं? एकर सेती अभी पितर पाख चलत हे, अउ पितर से मैं कहि सकथंव, मोर हिंदू सनातन धर्म के व्यवस्था हे, भले हम अन्य जगह म जाके कई ठन आवेदन पत्र लगा देथन, लेकिन पितर से हमन आज तक कोई आवेदन नहीं लगाए हन। पितर मेर कभू कोई मांगे के काम नहीं करन, काबर जानथन हम ह, पितर मेर मांगे के जरूरत नहीं हे, वो तो ऑटोमेटिक देथे। एकर सेती ये पितर पाख हे। अब ये पितर पाख में न तो मोला अर्थ चाहिए, न तो फिर धर्म चाहिए, न काम चाहिए, मोक्ष चाहिए, का चाहिए? कहिस कि मैं पांच पसर पानी दे सकंव, अतके मोर मेर विचार चाहिए। नहीं तो फिर गड़बड़ हो जाथे। का हमर मन आवेदन पत्र लगाए के ज्यादा बीमारी हो जाथे। आवेदन पत्र लगा, लेकिन निवेदन हे, एक ठन विषय ल एके झन मेर लगा, नहीं तो होत का हे, हनुमान जी मेर घलक उहीच निवेदन, कौशल्या मैया के मंदिर म गेन त उहीच निवेदन, जेखर मेर गेन तेखर मेर उहीच निवेदन। का निवेदन? कि बस वही बेटा दे दे, बेटी दे दे, धन दे दे, दौलत दे दे। अउ जइसे कुछ मांग ल करथन, त उहू मन सोच लेथे, ए आवेदन ला तो गणेश जी ल घलोक दे हे, दुर्गा डिपार्टमेंट का कहिथे, को गणेश जी पूरा कर दिही। अउ गणेश जी कहिथे, ए आवेदन ला त हनुमान जी ल घलोक दे हे, त मैं नइ देहूं त हनुमान जी दे दिही ओला। अब इही चक्कर में न गणेश जी दे सके, न दुर्गा दे सके, न हनुमान जी दे सके। एखर सेती आवेदन ला एक ठन अगर विषय हे, तोला एके झन मेर लगा, उही विषय ला 10 जगह लगाए के। एकर सेती भरत जी महाराज कहिस कि मोला ये चारों चीज नहीं चाहिए, अगर ये तीन में से कहूँ एक भी चीज मिल जाही, त मोक्ष तो मिल ही नहीं सके। अब मैं तो राम के चरणारविंद के ही दर्शन करना चाहत हूँ। जनम जनम रति राम पद, यह वरदान अनुमान। केवल अउ केवल मोला जनम जनम रति राम पद, राम से नहीं ना, राम के चरण के ही दर्शन, राम के ही चरण के प्रति प्रेम होना चाहिए। काबर कोनो राम जी घलो कहिस हे, तोला भरत के का के चिंता हे? राम जी से प्रश्न होथे ना, बस एक अंतिम निवेदन आपके बीच में रखूं पावन प्रसंग में। भरत जी के प्रति राम के का विचार बनथे? राम जी ल पूछिस हे, भरत के तोला का चिंता हे? कोन ह पूछिस? कहिस के वन देवी हा पूछिस राम जी ला, कोई सेवा? तो राम जी एके ठन बात कहिस हे का, हे वन देवी, अगर तैं मोर कुछ सेवा करना चाहत हस ना, तो एके ठन निवेदन हे तोर से, कहिस का, तैं अपन जतका कन कांटा होही ना, दुनिया में तोर कांटा होही, केवल अउ केवल वो कांटा ल बाहिर कर देबे। वन देवी कहिस, काबर कहिस हे? नहीं, का हे ना, यात्रा करे में तकलीफ हे, पीछे यात्रा करे में। तो वन देवी कहिस हे, तैं तो इहां तक पहुंच गेस प्रभु, चित्रकूट तक, तो अयोध्या से चित्रकूट के बीच में अब कांटा रहे चाहे मत रहे, तोला का चिंता हे? राम ह कहिस हे, मोला मोर चिंता नहीं हे देवी, कहिस त काबर कांटा नहीं रहना चाहिए? कहिस हे, मैं जानथों, मोर बाद मोर छोटे भाई भरत आने वाला हे, अउ भरत जी हे ना, एक ठन कहूं कांटा ल पाही ना, बहुत तकलीफ पाही। वन देवी कहिस हे, तोला अतका चिंता हे, भरत जी अतका कोमल हे, तोरो ले ज्यादा कोमल हे? कहिस के नहीं देवी, कहिस, वो वज्र के समान कठोर हे वो ह, त फेर कांटा ओखर का बिगाड़ लिही? तब राम जी कहिस हे, मैं वन देवी तोला एखर सेती कांटा ल हटाए ल कहत हंव कि भरत के पांव म कांटा गड़ही ना, तोला पीरा कतका कन होही, मैं जानत हंव ओला पीरा अपन नहीं होवय, त काबर हटाए ल कहत हस? तो राम जी कहिस हे, जइसे एक ठन कांटा कहूं भरत ल लग जही ना, ओतके बेर भरत के जेन मति अउ गति हे ना, तेन ह बिगड़ जही। काबर? एक ठन कांटा ह मोला अतका कन चुभत हे, त मोर राम के पांव म कतका कन कांटा गड़े होही, भरत ल कतका कन पीरा होही, ये भरत जी महाराज सोचथे। एखर सेती राम जी भी ह भरत के चरण ल ध्यान में रख के कांटा हटाना चाहत हे। अउ भरत जी भी कहिथे, एक झन ल तैं चरणोदक दे हस प्रभु, अभी अभी केवट ल कहिस, का चाहिए केवट, मांग लेना। तो केवट तो एके ठन कहिस ना, चरणामृत मिल गे हे प्रभु। अब कछु नाथ न चाहिए मोरे, दीन दयाल अनुग्रह तोरे। बस प्रभु आपकी कृपा बस बने रहे। बाली भी जब मरिस ना, बध पर बाण लग गे, उहू ल कहिस कुछ चाहिए बाली? तारा ल घलोक कहिस, कहिबे त अइसने खड़ा कर देथंव, इही तन म का नवा तन घलोक दे सकत हंव। बाली कहिस के कुछ नहीं चाहिए। राम चरण दृढ़ प्रीति करी। बाली घलोक कहिस के नहीं प्रभु, आपके चरणारविंद चाहिए। लखन ल घलोक पूछे गिस तोला का चाहिए? कहिस के कुछ नहीं चाहिए, आपके चरणारविंद चाहिए। विभीषण ल घलोक पूछे गिस का चाहिए? भले लंकेश बना दे हस प्रभु, लेकिन मोला लंकेश से कोई दिक्कत नहीं है, लंकेश बनो चाहे मत बनो, केवल आपके चरणारविंद मिलत रहे। केवट ल भगवान के चरणोदक मिले हे। अहिल्या जइसे पथरा बन के बइठे रहिस हे, तेला भगवान के चरण के धुर्रा मिले हे। एखर सेती भरत कहिस के मोला उही चरण के केवल अउ केवल दर्शन बस मिलत रहे। देखे बिनु रघुनाथ पद जिय की जरनी न जाय। एखर सेती न मोला धर्म चाहिए, न अर्थ चाहिए, न काम चाहिए, न मोक्ष चाहिए, केवल अउ केवल जन्म जन्म रति राम पद, यह वरदान अनुवाद। अगर प्रयागराज, अगर कुछ मोला देना ही है, तो केवल एक निवेदन करहूं का, सीताराम चरण रति मोरे, का होना चाहिए? अनुदिन बढ़हूं अनुग्रह तोरे। केवल अउ केवल मोला राम के पद मिल जाए कहिके नहीं कहत हों मैं, त राम के पद के प्रति मोर प्रेम ह दिन रात बाढ़त रहे, बाढ़त रहे, घटे के व्यवस्था मत होए। ये प्रयागराज से मांगथे भरत जी महाराज। एखर सेती प्रयाग के निसंदेह अप्रत्यक्ष आशीर्वाद राम के रूप में जब भरत जी महाराज दर्शन करथे, तो चरणारविंद के दर्शन हो जाथे। अर्थ खोजत रहिथस ना, अरे अर्थ खोजे के नहीं है जरूरत, काबर जेन दिन राम के दर्शन हो गए, वो साक्षात परम है, अउ परम के साथ कहूं अर्थ आ जाथे ना, तेने ल परमारथ कहे जाथे। भरत जी महाराज ला अर्थ बस नहीं, ओला तो परमारथ मिल गए। अउ राम जी महाराज ह आशीर्वाद दे दिस भरत जी महाराज ला, कहिस के जा भरत, आशीर्वाद है, आज के बाद अगर कोनो भी ह धर्म के मांग करे ल कहत रहिस ना, आशीर्वाद राम जी महाराज ह भरत जी महाराज ला दे दिस का, कहूं करहूं समझहूं तुम जोऊ, धर्म सार जग होहि दोऊ। कहिस के भरत, आज के बाद तैं जेन भी बुता ल करबे ना, उही हा धर्म हो जाही। एक तो राम जी ह साक्षात धर्म के मूर्ति है, अउ भरत जेन करथे, उही ह धर्म है। एखर सेती भरत जी महाराज ला अर्थ नहीं, परमारथ मिल गए, अउ भरत जी ला साक्षात धर्म के आदेश मिल गए। कहिस के काम, कहिस जैसे राम ला देखिस, काम श्यामल, तापस वेश विशेष उदासी के रूप में भी मोर खड़े हे राम जी महाराज ह। कितना दैदीप्यमान रखथे ना, जब आबे आगू म चंदखुरी में, अउ 51 फीट के दर्शन जब करबे, तो उही मेर जेन समस्त प्रकार के जेन काम रहिथे, तेन उही मेर आराम करे ल धर लेथे। ये काम हे जेन ला कोई जरूरत नहीं है। कहिस के मोक्ष, कहिस के मोक्ष तो चाहिए नहीं। अइसने चंदखुरी म पितर पाख में सदैव राम कथा होवत रहे, चाहे रामदास मानस परिवार रहे, चाहे मत रहे, चाहे आप रहे ना रहे, कम से कम पितर पार में, पितर के लिए राम कथा चंदखुरी में कोई ना कोई कराते रहे। बिल्कुल। यही मंगल कामना के साथ वाणी विराम। बोल लखन श्री रामचंद्र की जय। पांच पसर पानी वाले भजन। ठीक। मन तो दूसर सुनाए के रहिसे, लेकिन चलो सुनाए तो पितर पाख के समय आए तो। पितरे पाख सुनाए तो। मैं भजन बहुत पुराना है, लेकिन यहाँ के मंच में नहीं गाया मैं सर जी। आप भी शायद लाइव नहीं सुने होंगे वो भजन ला। अच्छा, पितर पाख से पहले गा दो, ओकर बाद ओला गाऊं। अब आप सबसे निवेदन, पहली मैं जेला गाना चाहत हूँ, तेला गाय बर कहाथे सर जी, ओकर बाद पितर पाख वाले गाहूँ। अब आप सबसे निवेदन, आप तो सब दले मले बैठे हो, खा पी के बैठे हो, एमा कोई दू मत के बात नहीं है, हैं? अब 12 के पहली छोड़ना है, थोड़ा कुछ मिल जाही। ईमानदारी से बताओ, हम दोनों जन कल दोपहर दिन वाले भोजन करे हैं, दिन वाले। और रात के हमन जहाँ कार्यक्रम देथन ना, रात के बाद भोजन नहीं लेते। तो कल दिन वाले करे रहे, रात के हमर पूरा गए। आज शनिवार, शनिवार दिन पूरा गए। अब रात बचे है, 15 मिनट बचे है, तो लेट न करते हुए दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोई। जो सुख में सुमिरन करे, तो दुख काहे भूल। ओकर सुरता कब आथे? ईमानदारी से बताना, कब आथे? माथा पिराथे तब आथे, कनिहा पिराथे तब आथे, आदमी मुड़ के भारा पड़ के गिरथे तब आथे, खेत खार में कांटा गड़थे तब आथे। नहीं, बिना मतलब के आदमी भगवान के सुरता नहीं करे। ईमानदारी के साथ कहत हंव मैं, डंके के चोट में कहत हंव मैं। हाँ, ले ना, फिर बाद में पलटे, फिर बोले, तो बोले, ले चल। जब पाँव म कांटा गड़थे, हो, जब पाँव म कांटा गड़थे, सुरता आथे दो। जब पाँव म कांटा गड़थे, सुरता आथे दो। आँखी ले आंसू टपकथे राम, आँखी ले आंसू टपकथे, सुरता आथे तो। जब पाँव म कांटा गड़थे, सुरता आथे तो। मया के लड़ुआ खावत भर ले मीठ लगथे। ये मया के लड़ुआ साहब, ये बेटा बेटी, दोस्त यार, गोत गोतियार, ये मया के लड़ुआ हे। एक झन रहय डोकरा, एक झन रहय डोकरी, चार झन बेटा, काखर? वो डोकरा डोकरी के। चारों बेटा ल मेहनत मजदूरी करके पढ़वाथे, चारों बेटा बर चार ठन बड़े बड़े घर, चारों बेटा बर चार झन सुंदर सुंदर बहू लाथे। कोन? वो डोकरा, ये डोकरी। लेकिन सबसे बड़े शर्म के बात ये है, ध्यान देना साहब, आप ल कोनो लग सकत हे बात ह, लेकिन सबसे शर्म के बात ये है कि का वो चार बेटा अउ चार बहू मिलके एक झन डोकरा अउ एक झन डोकरी ल एक जुवर खाय ल नहीं दे सका यार। भेज देथे लाली कारड बनवा के, जा फोकट के चाउर झोंकबे अउ वृद्धा पेंशन झोंक झोंक के जीबे। अउ जब फोकट के चाउर बर जाके झोला ल फैलाबे ना काकी, तब परोसी कहिथे, "कइसे चार झन हे, नइ दे खाय ला, नइ दे खाय ला, फोकट के चाउर बर हस।" ओतका जुवर, ओतका जुवर मुगले आजम फिल्म के वो गाना याद आथे। कोन गाना? कोन गाना? मोहब्बत की झूठी कहानी पे रोए, कहानी पे रोए। मोहब्बत की झूठी कहानी पे रोए, कहानी पे रोए। बड़ी चोट खाए जवानी पे, जवानी पे रोए। मोहब्बत की झूठी कहानी पे रोए, कहानी पे रोए। मया के लड़ुआ खावत भर ले मीठ लगथे, मया के लड़ुआ खावत भर ले मीठ लगथे। जब पाछू करू लगथे सुरता आथे दो। आँखी ले आंसू टपकथे राम। आँखी ले आंसू टपकथे। सुरता आथे तो। जब पाँव म कांटा गड़थे। चक्कर मा दिन बीता के। दुनिया में कतका कन समस्या हे मालूम हे? कतका समस्या बेटा? कोई समस्या नहीं हे, मात्र तीन समस्या। जेकर कोई समस्या नहीं, तेने समस्या बनाथे आदमी। पहला समस्या रोटी, हाँ? रोटी के समस्या। कल के एक टाइम के खाए हों, रात भर नहीं खाए, दिन भर नहीं खाए, लेकिन मैं ओकर बाद भी चिल्ला चिल्ला गात हों और गारंटी के साथ कहत हों, आज भी नहीं खाहूं, कल 12 बजे नहीं खाहूं, तब वो अद्यपन मैं गा सकत हों। मोला कोई टेंशन नहीं हे रोटी। जनम ल दे हे, खाय ल देही, दे ल परही, सोझ म देही, टेड़गा म देही, वो देही, अउ ओकर देही, भेजे हे। कपड़ा, कपड़ा, इज्जत ढके बर ये गमछा काफी हे। नहीं, मोला तो जींस चाहिए, टी शर्ट चाहिए, परम सुख धोती चाहिए। अरे नजर उठा के देख, चंदखुरी मा, कोनो मोहल्ला मा कतको पागल भी घूमत होही, लेकिन वो पागल कपड़ा पहिन के घूमत हे। कोई पागल बोलिस का, "चल ना मोहल्ला, चल ना, चल ना, चल ना, मोर बर जींस ले देबे," कहे कोई पागल? कपड़ा पहिने। मकान, कोनो मेर झोपड़ी बना के जी ले, नहीं, मोला कॉलम वाले चाहिए, कॉलम वाले चाहिए। Double bedroom, double guest room, double drawing room, सब डबल होना। लेकिन एक चीज बताओ, तैं डबल डबल बनवाए हस, लेकिन बैठे म सोए के मजा नहीं जाने। ईमानदारी से बताना सर, ईमानदारी से बताना। 50 लाख के अगर बिल्डिंग आप बनवाए हो, लेकिन गली में जेन पैठा बनथे ना पैठा, ओमा जेन नींद परथे, तेन एसी रूम में नहीं परे। अउ ओकर सुख ला कोन जानथे मालूम? वो 50 लाख के बिल्डिंग बनवाने वाला नहीं जाने, ओला वो सुख ला वो पागल जानथे, जेन बेफिक्र होके सो रहिथे। हाँ, हम भगवान मेर मांगे ल जाथन, ये दे दे, वो दे दे, 5 दे दे, 15 दे दे। अरे कुछ नहीं मांगना, वो जतके मांगबे, ततके तोला तरसाही। नहीं दे। कोई हीरा, कोई मोती, कोई सोना मांगे, कोई सारी दुनिया, कोई कब्र का एक कोना मांगे। मेरे मालिक से मांगना है तो इस तरह मांगो आप, जैसे कोई बच्चा रो रो के खिलौना मांगे। रोजी रोटी के चक्कर मा दिन बीता के, रोजी रोटी के चक्कर मा दिन बीता के। जब खुद के फिकर जीव करथे, सुरता आथे तोर। आँखी ले आंसू टपकथे, आँखी ले आंसू टपकथे, सुरता आथे तोर। जब पाँव म कांटा गड़थे, सुरता आथे तोर। हो गया। ठीक, ठीक। पाँच पसर पानी, एक अंतरा। एक अंतरा सुना। आन में लगे पेड़ से उल्फत नहीं होती, हाँ छाँव की मगर किसे जरूरत नहीं होती। दुनिया के खजाने मिल भी जाए तो क्या है, समझे बेटा? हैं? 2G से कहाँ आगे 4G, 4G से 5G, 6G, 7G आत हे। और सब जी से बढ़ के अगर कोई है, सब जी से अगर कोई बढ़ के है, माँ जी, पिता जी है। दुनिया के खजाने मिल भी जाए तो क्या है, माँ बाप से बढ़कर कोई दौलत नहीं होती। दाई ददा, दाई ददा। आज जतका झन हमन बइठे हन ना मानस मंच में, दरबार में अपन, देखना है आप ध्यान से, कतका झन हन हमन? छह झन, है ना? कतको झन कहिथे, सवाल खड़ा कर देथे, "सर जी, ये रामायण वाले मन माइक मिल गे, मंच मिल गे, तहन बस पब्लिक देखथे, बकबका जाथे, जइसने पाथे तइसने कहत रहिथे।" अउ खुद अइसन नइ करत होही, खुद अइसन नइ करत होही, कहिथे, लेकिन मैं छाती ठोक के कहत हंव कि जतका मोर भाई, मोर बेटा बइठे हे ना, अउ मैं जेन बइठे हंव, तेन आज ये मुकाम में हम बइठे हन, तेन काखर बदौलत? अपन दाई अउ अपन ददा के बदौलत बइठे हन। हाँ, मैं छाती ठोक के कहि सकत हंव साहब, मोर लिए सबसे बड़े पहली प्राथमिकता मैं अपन महतारी, अपन बाप ल दे हंव। ठाकुर जी के बाद, ठाकुर जी के बाद निवेदन आप सबसे, ध्यान देना भाई, पहली भी कहत हंव, अभी भी कहत हंव, रामायण भले मत सुन, भले मत सुन रामायण, लेकिन अपन दाई ददा के जब सुनना चालू कर देबे ना, त रामायण सुने के पुण्य ऑटोमेटिक मिलना चालू हो जाए। तो दाई ददा मरे के नहीं भूले, बेटा भूला जाथे। दाई ददा मरे के नहीं भूले, बेटा भूला जाथे। पाँच पसर पानी के खातिर पितर पाख मा आथे, पितर पाख मा आथे। दाई ददा मरे के नहीं भूले, बेटा भूला जाथे। पाँच पसर पानी के खातिर पितर पाख मा आथे, पितर पाख मा आथे। कभू नहीं मिले छुटकारा रे भाई, करजा हे बड़ भारी। जहर के घूंट पी के पियाथे अमृत धार महतारी। महाराज जी बताइस अभी पितर मिलन, पितर मिलन होथे कब? दाई माई मन ला हम नवमी के दिन मिला देथन, लेकिन एक चीज बताओं, जेन तिथि म, जेन तिथि म, चाहे वो सप्तमी हो, अष्टमी हो, एकादशी हो, द्वादशी हो, चाहे नवमी हो, जेन तिथि म ओखर प्राण छूटथे ना, वही तिथि म ओला मिलाए जाथे। मानना अलग हे अउ मिलाना अलग हे भाई। मानना अलग हे, लेकिन मिलाना अलग हे। एक करजा हे, दाई माई मन ला नवमी के दिन मानथे, अउ कुंवारा बेटा बेटी मन ला पंचमी के दिन मानथे। अउ हमर मन के तो जेन तिथि हे, तेने हिसाब से होना हे। ये करजा हे, हाँ, करजा हे। कभू नहीं मिले छुटकारा रे भाई, करजा हे बड़ भारी। जहर के घूंट पी के पियाथे अमृत धार महतारी। बड़ दुर्लभ हे अचरा के छइहां, बड़ी दुर्लभ हे। बड़े दुर्लभ हे अचरा के छइहां, गोदी म स्वर्ग मिल जाथे। पांच पसर पानी के खातिर पितर पाख म आथे। पितर पाख म बोलिए अपने अपने माता पिता की जय। हेलो, चलिए हाथ उठा के बोलेंगे जय जय श्री राम। बोलिए कौशल्या महतारी की जय हो। अपने अपने पितर देवता।